पार्वती कथे, हाँ, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूहूं कि तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर। हव, हव, किहिस वो। माता मन झगरा होथे, तेला फोड़थे। अउ तुही मन सको हमर पिराथे, छोकरा मन। अउ छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। हव, अउ दाई मन झगरा होही ता, है नी? वो जे घांव झगरा होही ते घांव फूटथे। वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, पार्वती अउ गंगा म बात ठन गे, दोनों झगरा तैयार हो गे ददा। शिव जी कहे लग गे, अरे हटा ना पार्वती, कथे तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, हटाव न पार्वती कथे, तोरे सेती हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, ते परेत ल जपथे। मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, संसार में हमर बेइज्जती नहीं होथे? का मुड़ी हे तेला बता। शिव जी कथे, जानना चाहती ही पार्वती, अउ जानबो कहिके पूछत हन दई किहिस। है नी, जानबो कहिके पूछत हन, त सुन, न कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी कथे तो। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है, अब बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच ह मरथों, मिहीच ह जनम धरथों, अब ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाले पोलियो ड्राप। शिव जी कहते हैं, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हूँ, एकरे सेती मोर मरना नी हो। पार्वती रोए लगे, मालिक, मोला प्रेम नी करत ते हा, अउ नी करत त मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ल अमर बना देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। कइसे? अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे रे भाई। कइसे? मांगही तब देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहा तो महाराज मालिक, अब तो मोला अमर बना दे। तब चरण में गिर गे पार्वती शिव जी। कथा सुना देते भोला। कहाँ कहाँ रोज आधा रात ले बइठे लागथे दई से करे। हाथ सब ल टांगना हे जोरदार। अउ उसने मन मोला देखाउल मत दे, मैं बोली देथों मैं। ओकरे बर तो आए हन। कइसे? भाई कथा सार हे, लेकिन वो जगह म बइठबे, त ओकर लइक ते रबे, तब सुनबे। अंते तंते ध्यान रही त सुनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला कथा सुना देते भोला। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। पार्वती मैया घलोक बिना कथा सुने ओकरो मृत्यु हो जाए दादा। देख, ये कथा म कतका पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जीवन के व्यथा मिट जा, मरे जी एक चकल्ला से छूट जा, अतका पावर हे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तब आदमी कथा करवाथे। भागवत, कइसे? भा मतलब भक्ति, ग मतलब ज्ञान, व मतलब वैराग, अउ त मतलब त्याग। ये चारों चीज जेकर में विद्यमान हे, वही भागवत बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भक्ति हो, ज्ञान हो, वैराग्य हो अउ त्याग हो, ये चारों चीज जेकर में विद्यमान हे, वही भागवत बोलथे। अउ चारों चीज जेकर में विद्यमान रथे, वही भागवत ल सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, परीक्षित में भक्ति रहिस हे, ज्ञान रहिस, वैराग्य रहिस, त्याग रहिस, तब तो सुनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब वो समझिस हे, नानमुन बात हे। कइसे? अभी घलोक परीक्षित बने हे। हाँ, हे नी? काय? हाँ, श्री मोहन श्रीवास जी अउ श्रीमती पूजा, हे ना? हाँ, मोहन के पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में, हाँ, भगवान के पूजा में सब दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोहन भगवान कृष्ण ल कथे, अउ ओकरे पूजा करबे तब तरबे। अइसे श्री मतलब लक्ष्मी, हाँ, अउ वास मतलब हृदय में जेकर वास हे, हे नी, ओकरे अर्धांगिनी के नाम पूजा हे, हे नी, कहाँ हे? अब आहे नी? वो तो वहा दे। पूजा ह कति हे, कति? कते हरे वो? हाजिरी देवा वहाँ, अंगरी ल तो उठाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले, कइसे करबे? वहा दे। अरे, सीट ह पाछू डहर हो गे अभी। आओ, ठीक, ठीक। अउ जहाँ भी जगह मिले, भगवान की कृपा हे, जे मन ला भगवान परीक्षित के रूप में, हे नी? हाँ, समय दे, समय ओकर हिसाब से बनथे। आदमी हमन करबो कबे त नइ कर सकत दादा। वो तोला चुने हे अउ सुंदर धर्म का आयोजन करे हो, अउ जतका श्रोता समाज हो भगवत कथा श्रवण करे ला, हे नी? सब ला भगवान पुण्य देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते आबे, अब एक बात अउ, एको झन ला धर के हुआ, वो बोनस हे वो तो। चल ना, कथा सुने ला, आज शुरू हो गया कथा। चल ना, चल ना कबे ततकित में तो आधा भजन तोला मिलही ओकर। ते भजबे ते पाबे करबे, ते अउ दूसरा लानबे तेकरो बोनस तोला मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अतका फायदा। अब ये पोगरी धान हे दादा, वो एक एक बीजा एक एक रुपया के बांटा हो जाही, अउ इहाँ आबे ती छपाबे, ते आहे ते भजन करबे, तोर घर वाला सुते हे ओकर ददा नइ पाय हो। हाँ? लइका आहे, दई ददा नइ पाय, जे आहे ते पही, ये पोगरी धान। हाँ, जे बांटा होही तेकर बर हमन हलाकान होत हन। कइसे? अउ जे पोगरी धान हे तेकर बर हमन कमाए बर असकटात हन। अइसन थोरे, ये पोगरी धान हे दाई ददा होइला, डट के कमाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पार्वती मैया कथे, चल महाराज, कथा सुना दे, दया कर दे। तब शिव जी रामचरित मानस ला रखे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रचि महेश निज मानस राखा। अपन हृदय में रच रच करके शिव जी रखे रहिस रामायण ला। कोन बोलाइस हे? पार्वती मैया बोलवाय। ते रामायण ला हमन ला देवइया कोन हे वो? रमेश्वरी हे? मार गारी खवाहू का? पार्वती मैया। अउ पार्वती इच्छा नइ करतिस त रामायण ला शिव जी बतातिस, अउ शिव जी नइ बतातिस त कोनो अउ जानतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देने वाला हे ना शिव जी, अउ मांगने वाली कोन हे? पार्वती मैया। अपन तरिस त तरिस, अपन अमर होइस त होइस, हमन ला अमर होय के रद्दा बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कलयुग तरन उपाय न कोई, रामा सिया रामा। कलयुग तरन उपाय न कोई, रामा सिया रामा। राम भजन रामायण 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 कोई, रामा सिया रामा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में हमार विधायक प्रतिनिधि भैया, डब्बू भैया कथे का? हाँ, ओकर ओर से अउ बोहनी करे, 500 रुपया दे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे, अउ वही धीरे धीरे यही, अभी सियान मन देत हे, त लइका मन दी। त गा, जय होवय भैया तोरे, जय होवय राम, दान के देवैया तोरे, जय होवय राम। दान के देवैया भैया, जय होवय राम। जय होवय भैया तोरे, जय होवय राम। दान के देवैया तोरे, जय होवय राम। जय होवय भैया तोरे, जय होवय राम। दान के देवैया तोरे, जय होवय राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब कहे लगे पार्वती मैया कथे, प्रभु, है नी, मैं एक ठन अउ संकल्प करे हूँ, मैं गंगा ल चैलेंज दे दे हूँ। कइसे? मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूँ कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। यहू बाने सफल कर देते महाराज। शिव जी कथे, गंगा ल ते चैलेंज देबे वो, जे जगत पावनी हे, अउ ओला कहाथस मैं ऐसे गंगा प्रकट करहूँ कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा कहिके। कइसे? तब बानी सफल बना दे महाराज, मोरो बानी के लाज ल रख ले। अइसे किहिस नहीं, तब तो शिव जी कथे, ले ठीक हे भाई। शिव जी लीला रच दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे चित्रकूट जिला में राजापुर गाँव जी, राजापुर गाँव जी। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे, अउ हुलसी महाराज, हुलसी महाराज। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे, अउ हुलसी महाराज, हुलसी महाराज। आए हो मानो जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानो जिंदगी तो राम नाम गालो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानो जिंदगी राम नाम गालो। पाए हो मानो जिंदगी तो राम नाम गालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। आत्माराम दुबे पंडित निवास करे राजापुर नाम के गांव, अउ माता के नाम हुलसी, कर्मकांडी ब्राह्मण, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जेकर बाल बच्चा नहीं हे, दुनिया ओला अब्बड़ ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, कोनो लोग लइका जान नहीं देव, का झन जाव रे। लोग लइका नहीं ते दुख ही का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ले काकरो विवाह नहीं होय, काकरो कहे ले काकरो जन्म नहीं होय, काकरो कहे ले कोनो मरे नहीं। उसने होतिस ते सबके दुश्मन, पाहुन के पाहुन दुश्मन। हमर का नहीं का, एकर अब्बड़ चलथे रे, मरतिस ते हमर चलतिस। कइसे? सबके दुश्मन हे, आघू पाँव परत रथे तेमे झन भुलाबे। सबके सब दुश्मन। कइसे? बाप के बेटा दुश्मन। 50 रुपया मांगे लागथे जी डोकरा ला, ये मर जातिस ते सब्बो बोनस मोर हो जातिस। सास अउ बहू म दुश्मन हे। कइसे? वो सास ह कहाथे, कहाँ कहाँ हमर घर आ गया, दुख ही या। एकर धरता धरेन परता पर एकर आय ले। सरी खर्ची लिहिन हे बहिनी कहाथे। हम कइसे कमाए हन तेला हम जान। बहू कहाथे, खाट के जुआन खांसथे हजार ही। एकर मुर्दा रेंगे ते। कइसे? अब वो बहू के बखाने सास ह मर जातिस त, तोर बहू आतिस ते तोर मुर्दा निकालतिस। कोनो बांधते? कइसे? त काकरो कहे ले कोनो मरे नहीं। अउ घर में सुमति राखो। अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पावन अउ बमनी दुए झन रहा, कर्मकांडी बाम्हन भिक्षा भ्रमण करे, नाने तब हुलसी रोय गा, हई नी? कोन जनी अगले जनम में का करम करेन महाराज? प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ का करम करेन, ते एक झन तोला पुत्र नी दे सकत, रोवत रहे रस। अउ रोवत रहे तब बाम्हन ज्ञानी हे, पंडित पहुंच के कहे लगे, हाँ, हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, त दुख के निवारण थोरे होही। त जे दुख के निवारण करथे, ओकरे कर जाबो न चल। देखो, दुनिया वाला कर रोय से मतलब नहीं हे। हाँ, आजकल बहू बेटी मन वहाँ पड़ोसी डोकरी घर रोय ल जाथे। अइसे अइसे होगे डोकरी, ओ भोभली का करही? अपने मारे मारत हे ते। ते जाबे त अउ कहि दिही, कइसे करबे बेटी, सहिथे ते लहिथे रे। अब ते जाबे तहन दू झन ल अउ बताही, काला बताबे बहिनी? ते तोर अउ बेइज्जती कर दिही। दुख के हरण होही, अउ बढ़ा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त दुख के निवारण कहाँ होथे? भगवान के दरबार। भगवान कर दुख ल बता, त कइसे करबो मालिक? कथे, चल कांसीपुरी जाबो, चित्रकूट जिला ल कांसीपुरी लगे, हई नी? शिव जी कर जाबो, चल विश्वनाथ भोलेनाथ के दरबार। तग, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, दुख ना लगेगा। पहली में बांधव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बांधव खंभा के ओधैया ला, तीसरा में बांधव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बांधव मुंह के फरैया ला। अतका कथा विघ्न बाधा। अउ ओ डोकरी दई बने जमात रहिस हे। कइसे करबे आज बार? अब भागवत के होत ले जाग जा, तहन ओ पार तो सोना छे। हई नी? चलो भजन करो, ताली बजा ले, ओकरे एक बार गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई, ममा दई, ममा दई। हाथ ला टांग ना वो तोरे बरे। तोरे फरमाइश के चलत हे। हाथ ऊपर सब ला टांगना हे, सबो तो ममा दई बने बर। टांग। ममा दई, ममा दई, ए ते मोर दई, ममा दई, ममा दई, ए ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ। भजले राम, सिया राम, सिया राम। भजले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई। ओ सियानी के ओती लाग मानी हो का कोनो? ओ डहर के मन घुसिया गे। तो करत हे, वो हाथ ला हलाय न कहीं नहीं। हमरे डोकरी दई कहिया कहीं सही। सब ला ताली बजाए लगे। ममा दई, ममा दई, दई दे दे मोर दई। भोला खावा हूँ, दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, दशरथ सिदार, हाँ, रामनगर, जवाहर श्रीवास, हाँ, अउ सोन साय नवागांव से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मेला राम ठेकेदार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन स्त्री पुरुष चले लगे, कहाँ जात हे? ब्राह्मण अउ ब्राह्मणी। विश्वनाथ के दरबार, शिव जी के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया, शिव के धाम। चल रे कांवरिया, शिव के धाम। चल रे कांवरिया, शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी विराजमान हे, बड़े जान घंटा बंधा हे दादा, ठना ना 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 ना। मंदिर जालम जाओ त बड़े वाला घंटा, अतकी बन्नी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे। हे नी, मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी चंदन आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखा दूं, पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तो ना, अइसे। तला काबर लगाथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। तुम फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कबीरदास देखो, टिप नाक शरीर ही चिथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी। तुम्हर भाग ल सहना, पाछू आ काकू जगह मिल गे तुमन। कइसे? त हाजरी देवहू त तो, त हाँ गा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। तुमन बालकनी वाला मन खड़े होते मन नहीं भजो का? जहाँ हो भैया, ऊंचे ताली बजाओ। छोटे जगह हे, अब कैसे करबो? है नहीं, जनता का आगमन ज्यादा हे अउ जगह कम हे। अब वैष्णो देवी वाला होते हैं तो बढ़ाते हैं रोड ला, है नहीं? हाँ, धीरे धीरे बढ़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दगा, दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो बस रब के लगाम, याद रखो बस रब के लगाम, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी। बोल दुर्गा मैया की। जय जोर से बोले करो, वही पावर हे। कई झन तो कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुआर ले आहे। उसने मत देखो, मोला डर लागथे। अउ एक दू झन हावे इधर, एती ल देख के कहा तुमन समझ जाहू ये डहर के कही। अब एती ल देख के कहूँ तुमन समझ जाहू एती के कही। उहीच ला देख के नहीं कहा, डायरेक्ट वो सदमा हो जाथे ना। है नहीं, मुहीच ला कहा दई कही। वो अब्बड़ जुआर पूछना करे। उसन नहीं भाई, कथा में आए हो, तब भजन करो, तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे जयपाल यादव, सुनीता यादव, 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, विनय साहू, विक्की साहू, 200 रुपया। हाँ, इसने टपकात रहा दादा। भागवत भगवान बैठे, ओकर का कमी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी हमरो महाराष्ट्र भागवत के कार्यक्रम हे, 18 जनवरी से 25 जनवरी तक राम जन्म की स्थापना दिवस के पावन पर्व में भागवत कथा होही मोर महाराष्ट्र में। हाँ, 18 जनवरी से, है नी, 25 जनवरी तक, 26 जनवरी दिन आहूँ घर। 25 के छेरछेरा हे। हाँ, ऊंचे छेरछेरा मांगहूँ तब आहूँ मैं। हमर भागवत कथा वहाँ सेट हो गए हे अभी महाराष्ट्र में। अउ महाराष्ट्र काकर मइके? माता रुक्मणी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज रुक्मणी विवाह होइस ना, तो रुक्मणी माता कहाँ ले आ रहिस हे? द्वारकापुरी में, महाराष्ट्र से। हाँ, महाराष्ट्र, कुंडिनपुर हे महाराष्ट्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वही महाराष्ट्र में माता रुक्मणी के मइके में हमर भागवत होने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 18 जनवरी से 25 जनवरी तक। अब महाराष्ट्र में सगा होही ते मन पेलहू। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब छत्तीसगढ़, उड़ीसा, महाराष्ट्र, दूसरा प्रांत में घलोक जाए के मौका मिलत हे। भगवान की कृपा हे, अभी 2400 बुक हो गए, 25 के बुकिंग चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रात के जगह ये दाई हो, ये तो बंद करबो, भागबो, जात ले 9 बज जाए। अब काली कांकेर सरोना जाना हे। हव, ये मन गे रहिस त तो 3 बजे रात के आए हों, अमरई में मैं। 3 बजे रात के हमर काम कोई कपाट नहीं खोली। हे रो का, कोन खोली? वो तो जंगल राज हे। रात होइस ते उहाँ बंद। अब ये मन एक ठन अउ चीज देखी, हमर गांव में एको ठन कुकुर नहीं हे। कुकुर? ते मन कहाँ? इहाँ कुकुर तक नहीं निकले। वो तो चितवा डोहार डारे हे। हाँ, जंगल राज, कपाट बंद, दिन बुड़ी ततका जुवार घूमे नहीं सका। जंगली जानवर मन रेंगथे, वो कुकुर मन ला सब साफ कर दे। ये मन देखे, एको ठन तो कुकुर आतिस हे। गाड़ी में चुप्पे सुते रहे, ओती लाए, 3 बजे रात के गाड़ी देखिन तहर रोको, रोको, देखिन या, ई तो महाराज हे। कैसे? हमन आए हन बाबा, 7 तारीख के कैंसिल, ले 11 तारीख के आबो, जाओ कहीं। तगा, आधा रात के अब कैसे करते? हमन तो जीपी जापर करत हमन आत रही, है नी? त तुमन ओती जाओ, हमन घर जात हन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब जेकर रुके रही, इहाँ ले 1 किलोमीटर अउ हे मोर घर। अउ बड़े जान बस्ती हो, बजार होथे एतवार के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुरू पारा म रहिन हे, हमर पारा वह डिपरा पारा हे, ऊपर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक करिन, शिव जी निवेदन करे लगे, भोलेनाथ, अइनी दया कर देते, एक झन तो पुत्र दे देते। शिव जी प्रकट हो गे दादा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, ले भोले डम डम नाम की। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले, हाय भोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले, हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। प्रेम से दुर्गा मैया की। सुंदर शिव जी प्रकट होइस नहीं, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे दादा। इति देख ना, सांप निकले हे, हम दिल देखथस, गला म बड़े जान सांप, अउ सांप ला देखिस त तो डंडा सरन गिर गे, हर हर महादेव। कहे लगे ब्राह्मण, का बात हे, का बताओं महाराज, एको झन तो कोख में बाल बच्चा दे देते। कहे लगे, जा मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले तोर घर में बेटा ही जा, मोर आशीर्वाद। शिव जी अंतर ध्यान हो गे, बाम्हन अउ बम्हनिन घर आ गे, समय बीते लग गे, एक महीना होइस तहन गर्भवती हो गे दादा। एक महीना, दू महीना, आई, ये कइसे दे? गर्भ बढ़े लग गे, अब गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। तब चंद्र बदनी गजगामिनी, एती ल देखना, एती ल, एती ल देखो। हल्ला मत करो, अउ मइनसे ल मत देखो, ध्यान कथा म रहय। माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नइ सिराय, चाहे वो कथा म जाय, चाहे बर बिहाव म जाय, चाहे मंदिर देवाला म जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। ए, कतका के बने लुद लुद ले हे, ए तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक। तहन दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? कहिथे, रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे? ओकर कई झन रहे, तोला का करना? एती ल देखो, आदमी तो रोज देखे ल मिलही, लेकिन कथा मिलही त? हाँ, समय का अभाव हे। 10 बजे कथा शुरू होइस हे, आन जगह 10 बजे बंद करथन, त 10 बजे शुरू होय। हाँ, तो कथा म ध्यान दो, अंते नहीं। अब एक काम करो, एती ल आना जाना ल बंद करो। एती ल आघू डहर ले, हाँ, रेंगना ल बंद करो। काबर? ते आघूच में रेंगबे त ओती के मन तो तुहीच ल देखही। एकर का काम हे, आघू में रेंगत हे? बात समझ आत हे? हाँ, त अपन अपन जगह में बइठो। हाँ, एती मंच वंच में चढ़न मत दो। कोई चढ़ने नहीं देना है दादा। हाँ, मर्यादा का पालन करो, ब्यास गद्दी हे, तो कम से कम मंच में बइठे हन, त वहाँ चढ़ के काम मत करो। चढ़ाना हे ते, यहाँ तो शंकर जी एकर कर चढ़ाना हे, वो देवा दी हमन ला। ओकरे बर आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ध्यान कथा म रहय। अभाव हे, समय का अभाव। बइठ, बने बइठ। कहाँचो जाबे का? नहीं, तोर पर्सनल काम होय त उठ सकथस। कइसे करबे? लइका मन खाय रथे, अंटियात हे। फेर उखरू बइठत हे, फेर चपकत हे, कइसे? त मोला शंका हे, हव, ये जगह बने जगह हे, तोला जाना होही, जा सकथस का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नटवर नागर नंदा, भज रे मना गोविंदा। हाथ ऐसे, सब ताली बजाओ दाई ददा हो। जब तक हाथ नहीं उठी नहीं, तब तक कथा नहीं चले। हव, मैं इसने कर करके बिता दूं। हव, हाथ ऊपर, ज्यादा कथा सुनना है तब भजन करना पड़ी। सब YouTube में देखे हो कइसे? हाँ, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। नटवर नागर नंदा, भज रे मना। भज रे मना गोविंदा हो, भज रे मना गोविंदा। भज रे मना गोविंदा हो, भज रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंद्रा, भज रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंद्रा, भज रे मना गोविंदा। सबले बड़े सुख का हरे माता मन ला? पुत्रवती होना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कर भले कहींच नहीं हे, हे नी? करोड़ों संपत्ति अउ पुत्र नहीं हे, तब वो घर बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहींच नहीं हे, अउ पुत्र पुत्री आ गे ना, त माता के जीवन आनंद होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे, अउ गर्भवती होइस नी, मन आनंद हो गे। समय बीते लग गे, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7 महीना। 7 महीना होइस त गांव के मन कथे, "आई, ब्राह्मणी माता गर्भवती हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी माता गर्भवती हे, अउ दाई ददा नहीं हे, त हम मन सधोरी खवा देथन। हमर छत्तीसगढ़ के नियम हे, सधोरी खवाए। हे नी? एक झन का 50 झन जाथे, "चल न बहिनी, तोरो बेटी हे।" कइसे? अब वो खवाए जाथे ते नहीं खाए, ये जाथे ते मन बोलथे। वो तो कहीं नहीं सुहाय, गर्भवती रथे ते मन ला। त गा, भुंजुआ उंजुआ, रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा चरचरात, खाबो न कहिके, ओकर घर वाला ल देथे, वो झेलथे ददा। अपन खाय ल धरही त ओक कथे, ओकियाथे कथे। हमर गांव में अवेती झेलत हो तेला हमन का जाए। भुंजुआ उंजुआ बस्साथे गर्भवती ला, हाँ। नी खान दई कथे, त तबियत खराब हे वो। हाँ, हाँ। सेव लानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही अमली अम्मट अम्मट सुहाथे। हमर गांव डहर अवेती दूसरा जिला हे, काला खाथो तेला हमन का जाए। माता मन के स्वभाव हे, हव, रंग रंग के, हव, रांधही लेकिन खाय नहीं। अउ उहां सधोरी खवाय जाथे, कई प्रकार के व्यंजन बनाय रथे। हव, बइठारथे दमांद बाबू अउ बेटी ला। हव, दमांद झेलथे, ओला का टेंशन, ओला थोरे बस्साही। अब बेटी ल देथे, "ले न खा ले।" "मोला नी खवाय माँ।" "एक झन तो खा ले बेटी, तहाने ती हमर रफा दफा कर डारबोन।" कइसे? वो सधोरी खवाय जाय हन कहाथे, खात हे अपन मन। कइसे? एक बोलेरो जाय रथे, झेलथे हो माँ। ए बदनाम वो होथे, झेलत हे दूसरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 9 महीना होइस तब गांव के मन कथे, "आई, इमे तो लइका ही आ, हे नी, 10 महीना हो गे।" कई झन के 10वां म आथे रे, हे नी, 11 महीना हो गे। ओ ह एक महीना ल भुला गे होही कहा। एक झन, हे नी, कथे, "वाह, उसने कइसे होही बहिनी?" अउ भुला जाथे रे, कइसे कर? हे नी, 12 महीना हो गे, 12 महीना होइस नहीं, गांव हलचल हो गे। वो गर्भवती नहीं हे बहिनी, ओला केछुआ जार होय हे। अइसे पलटही तहन मरही कहा। देख, दुनिया अच्छा बात ला घलो गोठियाथे, अउ कहीं बुरा बात हे त अउ ज्यादा गुंगवाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना हो गे, ब्राह्मण ला दुख हो गे बा, 10 महीना म पुत्र आ जाथे, ये तो 12 महीना बीत गे। हाँ, पुत्र पुत्री नी आय ला, बीमारी हे तइसे लागथे। हुलसी रोय लग गे, "मालिक, का दुख ला धरा दे?" दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान। गावत वेद पुराण ह थक गे, गावत वेद पुराण ह थक गे, नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान। दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान कन्हैया, दुख सुख के तैं निदान। रोय लगे, का दुख ल धरा दे मालिक, दुनिया के तो चरित्र नहीं होय, तइसने, हाँ, पुत्र ल धरा दे, दुख ल धरा दे हस मोला। 12 महीना कोई गर्भवती नहीं रहय, तइसने ते हा दुख ल धराय, का करबे, भगवान के लीला ए। 12 महीना होइस नहीं। हाँ, तब तो जनम होगे ददा एक लइका। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। एक जनम राजकुमारा। 12 महीना में लइका जनम लगे, मूल नक्षत्र में, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग गे। एक दो त्री, 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार, गोरा नारा लइका, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं हे लइका? अउ सबो घर तो लइका हे ददा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे का? नहीं रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नहीं जाम। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका, बत्तीसों दांत मौजूद, 12 महीना में जनम ले हे ना, अउ मूल नक्षत्र में लइका, टाप ले धरिस अउ लइका ला। हाँ, चुपे कराए लग गे गा माता। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कहिता, एक झन बालक आथे ना, तहन माता मन ला गाना गाए के छुट्टी मिल जाथे। जवान बहू गाना गाही सहिबे, गारी दे डारही मोला, कइसे कथे यार? अब एक झन लइका आन दे, वो छत में चघ गे। त गा, टूरा नी जाने रे। कइसे कथस वो? कथे, नहीं वो, लइका ल खेलात हे। वो लइका ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे। त गा, कोनो नहीं जाने रे, नहीं माने, गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे, नहीं माने, गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे, नहीं माने, गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे, नहीं माने, गीता अउ रामायण। काया माया जम्मो भुला गे। काया माया जम्मो भुला गे। काया माया जम्मो भुला गे। श्रीनाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे, नहीं माने, गीता अउ रामायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, 12 महीना में जनम लिस ओ लइका ना, बत्तीसों दांत मौजूद, मूल नक्षत्र में जनम ले हे, अउ होते साथ ओ लइका का किहिस? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम के नाम, हाँ, लेके जनम ले हे। अतका बात ल सुनिन गांव के मन कथे, "ई 12 महीना में जनम ले हे बहिनी, अउ वह मूल नक्षत्र में, उसने कोनो लइका जनम नहीं दे, ते लइका हे या?" ये बात ल बाम्हन सुन डारिस, ब्राह्मण कथे, "हे भगवान, एक तो लइका ही तहू ल अपवाद समझत हे दुनिया, अगर स्वीकार करहूं दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण, मोर दुनिया पूजा करत हे, अब ये लइका ल स्वीकार करहूं त अपवाद होही।" तब हुलसी ल कहे लगे, "हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे ल लागही।" होते साथ लइका बर तरसत रहिसे, अब उही लइका ल त्यागे ल लागही कही तो महतारी चुपे रही गा? रो डारिस गा हुलसी, कइसे गोठियाथस मालिक? इही बाल बच्चा बर मैं तरसत रहेंव, आज इही लइका ल ते त्यागत हस, कइसे गोठियाथस हुलसी? अगर मोर संग जीवन बिताना हे, त ए लइका ल तोला त्यागना पड़ही। हुलसी रो डारिस, हे भगवान। बेटा, आज तोर पिता तोर बैरी हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे जीहूं लाला, मैं का करूं बेटा रे? रोए लग गे। ओतके जुवार एक झन चुनिया नाम के दासी पहुंचत हे। वो दासी कथे, बहिनी, आज ले लइका के ही माता पिता, ये लइका लेग जा, तिही पालन पोषण करबे। वो दासी कथे, कइसे गोठियाथस महतारी? इही बालक बर ते जगह जगह धरना धरे, अइनी जगह जगह मंदिर वाला माथा टेके। आज भगवान दे दिस तेला मोला देथस। कथे, का बतांव बहिनी, मोर पति एकर पिता ह स्वीकार नइ करत हे, ये लइका ल ते लेग जा। तब पिता स्वीकार नइ करत हे, त ते चल ना वो, ते पालन पोषण करबे। नइ जा सकों बहिनी। काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के नइ जा सकों बहिनी। दे दे लइका ल, आज ले तिही दई ददा धर कहिके लइका ल सौंपे लग गे गा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। बेटा, जा, आज ले तोर माता पिता ही हरे बेटा, कहिके सौंप दिस। का करे दासी, वो लइका ल धर के चले लग गे गा। होते साथ महतारी लइका ल दूसरा ल सौंपी तो महतारी जीही वो? दू दिन नी जीइस, हुलसी माता प्राण ल त्याग दिस। हाँ, बेटा वियोग में महतारी प्राण ल निकाल दिस गा। हे नी? बीत गे, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, आज पुत्र के वियोग करेंव त मोर पत्नी बीत गे, लइका घलोक लेग गे, अब मैं का करहूँ कहिके शरम में बाम्हन घलोक मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात पार्वती देखा शिव जी ल कथे, मालिक, ये लइका जीवन में दुखे लिख दे हस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक तो बाल बच्चा बर तरसत रहिसे, पुत्र मिल गे त महतारी बीत गे, पिता बीत गे, ये लइका जीवन में दुखे लिखे हे। कहे लगे पार्वती, अरे संकट ल भोगे रथे त आगे चल के संत बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता बीत गे, पिता बीत गे, ये जीवन में कइसे लिखे महाराज ये लइका का? कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर नाता ला, दू बूंद लहू के तोर नाता ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर नाता ला, दू बूंद लहू के तोर नाता ला। माया के अचरा मा बांधे हे मोला, चरण में राखे ये अभागा, चरण में राखे ये अभागा। माया के अचरा मा बांधे हे मोला, चरण में राखे ये अभागा, चरण में राखे ये अभागा। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर नाता ला, दू बूंद लहू के तोर नाता ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर नाता ला, दू बूंद लहू के तोर नाता ला। दाई, दासी वो लइका ल धर के चले जात हे जंगल करा, पकड़ी के बनवासी मन करा समय बिताए लग गे। गऊ माता गोरस पियात हे अउ लइका ल आठे पाठे बढ़ाए लग गे गा। नाम रख दिस का राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका आठे पाठे बढ़ात हे, राम बोला नाम पड़ गे। 5 बरस के हो गे लइका। भगवान की लीला देखो, एक दिन महतारी खवा पिया के शयन करवा हे, 5 साल के हो गे ना वो लइका राम बोला। अउ जे पोसत रहिस ते महतारी शयन करिस, होत बिहनिया उठ के देखथे लइका तो महतारी घलो के प्राण निकल गे। माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ल माँ कहि पुकारहूँ? मोला कोन, हाँ, बेटा कहिके पुकारही माँ, उठ न माँ कहिके लइका रोए लगे गा। गाँव के मन आके देखथे ते कहे लगे, बेटा, प्राण पखेरू उड़ गे जी, अब नइ उठे। तब माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। लइका रोए लगे, का करे, वो पोसत रहिस तहू महतारी के दाह संस्कार करिन, लइका अकेला होगे, रोए लगे। भगवान के आराधना करत हे, रोवत हे, अउ घेरी बेरी माँ, माँ कहिके पुकारिस ना, तब पार्वती के आसन डोले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ शब्द अइसे हे, जे परमात्मा ल, हाँ, झंझोर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। भगवान घलोक जनम लिही ना, तब माता पिता के ऋण से वहू ऋण नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं दादा हे तब तो भगवान के अवतरण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ब्राह्मणी के रूप धारण करे अउ रोज वो लइका ला, हे नी, दूध पियाए बर पहुंचे, दूध के गिलास धरे अउ पहुंचे गा। कोन अस माँ? कथे, तोर महतारी के संगवारी हूँ बेटा, महूँ महतारी हूँ, ले पी। अउ दूध पियाए अउ चल दे। शिव जी कथे, पार्वती, कतक दिन ले लइका के देखभाल इसने करत रबे हो, त एकर कोई सहारा बना दे महाराज, ये लइका बेअद्धर हो गे हे, एकर जीवन में दुखे लिखे हस वो। शिव जी कथे, पार्वती, अरे दुख ल भोगे रही तब तो दूसरा के दुख ल समझही, आगे चल के बड़े जान संत बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई संगत तो लगा दे महाराज। तब नरहरि महाराज रहे शंकर जी चेला, वो आंखी मूंदे हे, अब माला जाप करत हे गा, शिव जी के नाम जपत हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हे नहीं? ता ये ओंघावत हे जी, ये जम्हावत हे। ता कल 2 बजत ले दू जन बइठे रहे। हे नहीं? कइसे करबे? अब रोज के समय में, अब दिन भर घलोक बइठना हे, रातों बइठना हे, कतक सही। अउ जेकर भजन कीर्तन होथे, ओकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। पहिली जम्हासी आथे, से करबे तहन गरी फेंक के ओंघासी, चल दुखई तोर घटिया ढेकना बलाथे। ता गा, आंखी मूंद के कथा बोले के नहीं हो। हौ, एक जगह मोरे संग कथा वाला बलाइन कथे गा, अब आप मन बइठे हो, तइसने चलत हे कथा, आंखी मूंद के कथा बोलत हे बिचारा। हरिचंद राजा, तारामती रानी, आंखी उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। वो कथा वाला कथे, डोकरी दाई, बड़ा भक्तिन अस तेहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। यशु साहू, आशु साहू, सीपत से 150 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रामचंद्र साहू, पिता बालाराम साहू, 500 रुपया मोपका से, उत्तर, हाँ, बस्तर कांकेर, हाँ, में एसआई पदस्थ हे भैया मन, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। आकाश श्रीवास अउ नवीन श्रीवास के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण। श्याम बाई ध्रुव सपरिवार 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। शिव मंदिर, हाँ, गोंड़पार, हाँ, मोपका, गौरी, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान। राजकुमारी ध्रुव, कुसुम ध्रुव, सुनीता कश्यप, निर्मला कश्यप, राजकुमारी ध्रुव, हाँ, इकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। एकता गणेश उत्सव एवं श्री माँ लक्ष्मी पूजा समिति, हाँ, झुलना मारो, हाँ, बेमेतरा से 101 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेश सिंह ठाकुर सपरिवार 100 रुपया द्रव्य दान अर्पण, मनोज भार्गव के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। दिलीप यादव, गुरमीत यादव के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अन्नपूर्णा, इकर मन के ओर से 200 रुपया द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। कुमारी टुकटुक कश्यप अउ गुनगुन कश्यप के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। धनंजय राठौर गतौरा से, आशीष, हाँ, राठौर गतौरा से, हाँ, 400 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रकाश साहू 100 रुपया द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कान्हा my dear मा सुताना। डिस्को वाला हे का? हाँ, सबो ल हाथ ऊपर करना हे दाई ददा। ओंघासी ल भगाए के मंतर हे, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। कान्हा my dear मा सुताना, कान्हा my dear मा सुताना, आई दीवाना का दीवाना। कान्हा my dear मा सुताना। घर जात हस वो? घर जात हस का? कइसे करबे? जादा रात होथे त उठत नहीं न मन। जाबे जा, जगा दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाई गाओ दीवानों का दीवाना, बाई गाओ दीवानों का दीवाना। हाँ, कइसे? कइसे नहीं से टांगथे तहन फेर कोचक देथे। त तोर माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? अउ लइका धरे ते मन नहीं टांगत। काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन गे। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू कही बने भका भक दे बहिनी कही। कम से कम हाथ के तो उपयोग करो। त बाई गाओ दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नरहरि कथे, नरहरि कथे, काय गुरुजी? राम। मैं बताएंव ना, ये माइक वाला मन के आदत हे नहीं, वो बटन ला अइंठे बिना ओकर जी नहीं जुड़ाय। मैं पहिली बताएंव त कहींच मत करबे कहिके। लाइव चलत हे, हे नी? त लाइव चलत हे, तेकर हिसाब से ते सेट कर दे, छोड़ दे। त 10 झन सेट करबे त नहीं होय, मैं बता देथंव। मैं ओकरे सेती पहिली बताए हंव, काबर? मैं काली लाइव प्रोग्राम देखत रहेंव, दू झन बई, एकर सेती मैं तुमन ला कहेंव, मत छीहू कहे। कारण हे, हमन जहां आथन, तेकर बारे में हमन ला नॉलेज रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। काबर हमन रोज जात हन, वो मंच में चघबो, जे घर में जाबो, त वो घर के का बात हे, ते कदम रखते हुए पता लग जाथे। अतका अनुभव दे तब दुनिया में चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, त कम से कम अउ कोनो आय दूसरा सेट करइया का? तुमन काबर मोर कर तोरो आइटम हे, मैं निकाल दूं भागवत के बंद के होत कुछ ल देखी आदमी। हाँ, ओकरो आइटम रहे हमें ना। हाँ, मोर अउ दूसरा म अंतर हे, मैं बता दे। मोर मारे छत्तीसगढ़ नहीं बाँचत हे, दूसरा गाँव नहीं बाँचत हे, कहाँ? अब तो महाराष्ट्र नहीं बाँचे, 9 दिन में देखबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ले जात हस, जात हस, हाँ, ले जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चलो भजन करो। आई नहीं, गड़बड़ हो जाथे, ताली बजा। कोन विधि बरना हो तोर महिमा ला बाबा, कोन विधि बरना हो तोर महिमा ला बाबा, कोन नाचहूं। मन उठत रहिन तेमा लगत। तोर महिमा ला बाबा, अंधरा के आँखी बन गे, लंगड़ा के बैसाखी। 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 लंगड़ा के बैसाखी बाबा, लंगड़ा के बैसाखी। अंधरा के आँखी बन गे, लंगड़ा के बैसाखी। लंगड़ा के बैसाखी बाबा, लंगड़ा के बैसाखी। अंधरा के आँखी बन गे, लंगड़ा के बैसाखी। कोन विधि बरा नाव हो, तोर महिमा ला बाबा, कोन विधि बरा नाव हो, तोर महिमा ला देव, कोन विधि बरा नाव हो, कोन विधि बरा नाव हो, तोर महिमा ला बाबा, कोन विधि बरा नाव हो। तोर महिमा ला बाबा, कोन विधि बरा नाव हो। तोर महिमा ला बाबा, कोन विधि बरा नाव हो। तोर महिमा ला बाबा, कोन विधि बरा नाव हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। नरहरि महाराज माला जाप करत हे। शिव जी कथे, "ए नरहरि।" कथे, "काय गुरुजी?" "राम बोला नाम के लइका हे, बनवासी समय बितात हे, ओला साधु संगत लगा लेते भइया।" कथे, "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हंव।" धरिस कमंडल, माला धरे हे, खड़ऊ पहिरिस अउ चले लगे। कोन? नरहरि महाराज। कहाँ आथे? हे नी, राम बोला लइका खेलत हे तेकर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका देखिस साधु ल, प्रणाम करे लगे गा। "प्रणाम गुरुजी।" कथे, "खुशी रह बेटा, का नाम हे?" कथे, "राम बोला।" "काकर सन रथस?" "मोर कोनो नइ हे गा।" कहे लगे, "बेटा, अरे जेकर कोई नइ हे तेकर भगवान हे रे, मोर साथ अयोध्या जाबे बेटा।" कथे, "हव गुरुजी।" "धर कमंडल।" लइका ल कमंडल धरा दिस, आघू आघू ओ जात हे, हे नी, अब पाछू पाछू, हाँ, राम बोला लइका अयोध्यापुरी जाए बर तैयार हो गे। भजन बिना तो नइ सरे, भजन बिना तो नइ सरे, भजन बिना तो नइ सरे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ सरे। ये तो रात भर गाड़ी जोते कुकदा कुकदा हो जात। भजन लाग, भजन बिना तो नइ सरे। भजन बिना तो नइ सरे। मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? का होगे? तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। दुर्गा मैया की जय। लइका ला अयोध्यापुरी लेगे लग गे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन ओकर गोठ ल जानबे। हाँ, हमन कतका मार गारी खाएन तेल हम जानन। आश्रम में रबे, ते अब्बड़ दुख हे साधु मन सन। हाँ, रबे ते अलग चीज हे। भोजन पाय ल बइठ गे, त पानी जेवनी डहर रहना चाहिए। एती राखे त फेर चिमटा बरत गे। सेफ्टी का हे, दोकहा अंते राखथस पानी। वो साधु मन सन बइठबे मतलब बड़ा सावधान। हव, एती राख। काय वो, काय? उधार हल्ला करत का बक्सा तीर के मन? आरती करबो का? ओला बता दे, आरती करही का, कहीं कुछ ओला। हल्ला मत करो दाई हो, शांति बनाओ भाई। नहीं, अब कइसे करबो, समय उसने हे। अब आज रुक्मणी विवाह से ज्यादा देर तक कथा चलिस हे, है नहीं? हाँ भाई, भागवत कथा हे, ओला संपुट करबे तब ठीक हे। हाँ, काली फेर बोलना हे। कोन हे उधार? चिल्लात हे, कोन हे कथों, नाव धर नहीं, नाम देबो ले। हल्ला मत करो, त तो शांति बनाओ दाई हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पर्दा के पीछे लाइन लगे हे कथे, लाइन। हाँ, वो तो कहा था। अब करंट लग गे त ये मन लाइन लग गे। गड़बड़ हो जाही, हाँ, देख के। हाँ। हाँ, ग्राम सोनसाय नवागांव, मनोज श्रीवास, मोहित श्रीवास, सोनू श्रीवास, 101 रुपया द्रव्यदान, जयराम कश्यप, हाँ, अकलतरी, 100 रुपया, अनिल पांडे, हाँ, फरहदा से 100 रुपया द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण। भरत साहू, प्रिंस साहू, मोपका से 251 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। देवकी साहू, सीता साहू, मीना साहू, 20 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। लइका ला अयोध्यापुरी लेगे लगे कोन हा? नरहरि महाराज। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल ले साधु मन सर रबे त उंकर, हाँ, मंत्र ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लगे कोन? नरहरि महाराज, वो लइका ला। अब 12 साल होइस त मुंडन संस्कार कर दीन, जनेऊ संस्कार करीन। कइसे? अब तोर नाम बदलबो बेटा कथे। त मोर नाम बने नाम हे गुरुजी, राम बोला। कथे छठी नाम रे, अभी साधु बनबे, मुंडन संस्कार होइस ना, जनेऊ संस्कार, त तोर नाम बदले लाग। दुनिया भर मर गे अउ दुनिया तोर परिवार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का नाम रही महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धरम कमाबे, दुनिया में धरम कमाबे, रामे नाम गुण गावे, गुण गावे। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता। अरे तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम तुलसीदास होगा। अब एक काम अउ कर बेटा, अभी पक्का साधु नइ बने हस, त कइसे करहूं गुरुजी? तोर जन्म स्थान से भिक्षा भ्रमण करके नान जा। त मोर दाई ददा ल त नइ जानों गा, कथे तोर माता पिता परम धाम चल दे, है नी? तोर पिता के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी। हाँ, राजापुर नाम के गांव हे बेटा, वो गांव ह आज भी हे, वो गांव ले भिक्षा भ्रमण करके नान सकथस। कथे हव गुरुजी, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ चले लग गे। भिक्षा मांगत मांगत आत हे कोन हा? तुलसीदास अयोध्यापुरी राजापुर गांव चले आत रहा। तग भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर कइसे? पांच घर ल मांगे के नियम हे। कर्मकांडी ब्राह्मण मन पांच घर ल मांगथे। अभी भागवत कथा म सुनहू, सुदामा चरित्र ही तेमे, हे नी? हाँ, पांच घर ल मांगे के नियम हे। पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नी जाना। पहिली ब्राह्मण अइसे, सुदामा अइसे ब्राह्मण रहिस हे, जब पांच घर मांगे, छठवां घर नी जाय, भले लइका रो रो के भूख सूत जाय, अइसे कर्मकांडी। काली जहूं पांच घर, आज मोर पांच घर पुर गे, मिले तेला खा अउ नी मिले तेला छोड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आजकल के बाम्हन पांच घर जाही कथस ते 10 गांव ले एक दिन में मांग दिखो, तब ले नी भरत हे झोला ह ददा। कइसे? मन में संतोष हो, तब तो कर्मकांडी ब्राह्मण कहाबे। कइसे? आजकल 10 गांव कथा, अउ पहिली के ब्राह्मण मन बड़ विचित्र रहिस, कहीं के नहीं हे के भगवान के कथा तो होही, अइसे कहि चल दे। आजकल ब्राह्मण मन ते कथा म बलवा दे, पूजा पाठ करवा दे, सब करवा दे, दक्षिणा झन दे, गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही। हे नी? दक्षिणा नहीं ते कार बलाय रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच घर मांगे के नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास चलो भिक्षा भ्रमण करे, राजापुर गांव चले आय लग गे, भिक्षा मांगत हे गांव। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तो ब्राह्मण के घर में भिक्षा भ्रमण करना, अब वेद पुराण के बाद पठन करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एक ब्राह्मण रहय गा, अउ ब्राह्मणी दुए झन रहय ओमा, बाल बच्चा नी रहय। अब बाम्हन भिक्षा मांगे चल दिस तिहार बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली रोटी पीठा ल तिहार बर रांधन, चीला ला हरेली तिहार के दिन। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे का? अब चीला कोनो महत्व हे? वो तो रोज डोसा बोजत हते। डोसा दे कभी, चीला के बड़े बबा हे डोसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर सुंदर, हे नी? भिक्षा मांगे ला आत रहय ब्राह्मण, हाँ, पहुंच गे गा तिहार बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते घर बरा रांधत रहय, बरा, हे नी? अब बरा रांधत हे तब, हाँ, भिक्षाम देहि माता राम कथे, आव, आव महाराज, आव। बरा रांधत हो दई कथे, हाँ बाबा, तिहार हे त रांधत हंव। खाहू बाबा? तब देते हो, खाते हन दई। तब बरा ल काला लेगहू, त जुड़ा जाही, ते कल पीठी लेग जाव किसो। बरा के पीठी, अब अतका मतका थोरे दिहू, अतकी मतकी ल दिस होही। अब बाम्हन बमनिन तो महाराज बना खा लू। अब पीठी ल धर के घर आगे बाम्हन। महाराजिन ल कथे, "महाराजिन," कथे, "काय?" हे नी? हाँ, ले चुपे रहा। अब कन्हो डहर मत जाव। व्यवस्था ल मत देखो, व्यवस्था के देखई म गड़बड़ हो जा। कोन हो का करत हे, ओकर से कोई मतलब नहीं हे, ते ह सोने दा। मैं बने कहत हंव, वो तुमन व्यवस्था जमई में वो हो गे, हो गे, कबे काला जान देते। अब कथा म ध्यान दो, अब व्यवस्था ल मत देखो दादा। अब जतका व्यवस्था होना रहिस हो गे, अब जे बइठत हे ते बइठत हे, अब जही ते जही, ओला रोकन नहीं हे। अब काबर? आदेश हे नी, वो जठना घलोक ताकत हे। कतका जुवान ला दत्तीस यार, इहां जठा के चल दे हे कहे। अहू कर्जादार बिचारा, ओकरो सेवा बजाना हे। मइनसे के सेवा असली कोन बजाथे? ओ सोफा। जब ले जनम धरे, तब ले मरत ले तोला ओ बोहे रहे। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दो, अंते नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोबाइल बंद करे ल का होला? मिस कॉल आथे का घर से? कम से कम एक कनिक कथा म ध्यान दो। हे नी? राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल। हाथ ऊपर। राधा मैया हा, हे नी, वह बरसाना ले भगवान ले फोन करत हे। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। कन्हैया बोले हेलो, हेलो। कन्हैया बोले हेलो, हेलो। कन्हैया बोले हेलो, हेलो। अब जुड़ई तोर जीव हे। अइसे करबे, घर के फोन आथे, "कितना टाइम से रे?" अइसे कर। कइसे करबे, कथा चलत हे, बिचारी बइठे हे। हाँ, स्विच ऑफ कर दे, देखे जाही। हे नी? राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पीठी ल धरिस अउ बाम्हन घर चल दिस। महाराजिन ल कथे, "महाराजिन।" कथे, "काय वो?" कथे, "दे ले बरा बना, अब मैं नहा के आथों," किहिस गा। "अई काकर घर के बरा?" "तोला का करना हे, रांधे से मतलब," किहिस। हे नी, अब दुए झन तो हन दाई। अब काला नान नान बनाहूं कहिके रोट रोट पांच ठन बना दिस ओ बरा। हाँ, हाँ, थोड़ी चाकर असन। अतक बड़ बड़ पांच ठन बरा बनाइस, अउ पांच ठन बनाइस त बाम्हन नहा के आगे, अउ नहा के आइस तहन दे वो भात कथे, अउ भात दिस त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हे?" "तीन ठन।" "पांच ठन, त मोला तीन ठन दे ना।" "अउ नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच," कहा। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाब।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे न।" "नी देन, दूदी ठन ल दे हन।" बाम्हन घुसिया गे गा, "उसने में नी खांव," कथे, "झन खा दई, दूदी ठन तो दे हन तोला।" बाम्हन रिसा के सूत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, रिसा के सूत गे, बम्हनिन घलोक नी खाइस, बाम्हन नी खाय, बम्हनिन थोरे खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सूत गे, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे ददा। बाम्हन एती मुंह करके सूत गे, बम्हनिन ओती, अउ रिसे रिस में बाम्हन कहि दिस का, "जे अघवा के गोठियाही ते दू ठन बरा खाही," कहि दिस गा। बम्हनिन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाय बर।" अइसे कहिके ओती मुंह करके वो सूत गे, ओती मुंह करके वो, मंझनिया नी खाइन, दिन बुड़ गे ददा। अउ दिन बुड़िस त बम्हनिन कथे, "अई दिया बारे बर उठ जांव का दई?" "मैं नी उठों दई, दिया बारहूं गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती करे बर उठ जांव का?" "आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन घलोक नी उठिस। मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन। अब दूदी जुवार ले नी खाही त नींद परही वो, 12 बजत ले छटपटइन ओ मन। कइसे? अब भूखा म अइसे नींद पर गे, ते बिहान दिन पोहइस तेला नी जाने। बनिहान निकल गे गांव म, कपाट बंद हे, जाके चिल्लाइन परोसी मन, "ये महाराज, अब उठ ना दई, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराज कथे, "मैं नी उठों, तोर संग गोठियाहूं त हम दू ठन बरा खाहूं, हम उठबेच नी करन।" "ये महाराज जी, अब उठ ना या, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराज जी चिट न पोट, "मैं नी उठों दुखही, तोरे संग गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं।" चिट न पोट गा, गांव के मन सकला गे, गांव के सियान मन कथे, "का होगे?" "एक दुवार के कपाट लगे हे बबा, अउ चिल्लात हन त चिट न पोट।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस भीतरी ले। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट लगा, अब एला टोर दिही त काला ओधाबो, टोरन दे, हम नी उठन," किहिस। अउ मारिस धक्का जवान मन, कपाट टूट गे, अउ टूटिस कपाट त जाके महाराज ल हलइन, "ये महाराज, ये महाराज।" त महाराज मने मन में कहत, "टोर तो डारे वो, काला उठहूं," किहिस। कपाट ल टोर डारे, चुप मिटका दिस ददा, हलात हे ओला। "ये महाराज," कथे, चिट न पोट। ए नी, गांव के मन कथे, "नहीं हे भइया, महाराज नहीं हे जी, वो त हला डारेन हमन का।" अब वो जियत हे अजरहा। अब मरित घोषित कर दिन ओला। अब नहीं हे, वो त हला डारेन, जाओ महाराजिन ला देखो। ओ माता मन गिन, "उठ न बहिनी, कन्हो डहर ले महाराज ह रखिया बरी लाने त हमू मन ला देस या। अइसे के मोला जिमी कांदा दे रिहिस बहिनी, उठ न या।" ओ मने मन में कहत, "मैं नी उठों दुखही, तोर संग गोठियाहूं त हम दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बमनी नी उठिस गा, नी उठिस त माता मन रोना रहे शुरू कर दिस। "नहीं हे, महाराज सन में सती होगे बहिनी, सती होगे।" ओ सती नी होय, अति करत हे। मरे के एक्टिंग करत हे, सती दुखही। कइसे? दोनों झन जियत हे ददा, अउ ऐलान होगे। "सुनो, सुनो, बाम्हन बमनीन मर गे हो। अउ चिता ले सब लकड़ी निकालो।" बहुत सुनत हे। ओ बमनीन कथे, "निकालन दे, हम नी उठेंगे। अब उठबो तहन हम दू ठन थोरे खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" लकड़ी सकेल डारिन, कपड़ा ओढ़ा डारिन, हंड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन। चार झन बाम्हन के लाश ल बोहे हें, चार झन बमनीन के, आगू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, अउ लई छीते के शुरू होगे ददा। "राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य हे।" बमनीन कथे, "छीतन दे, हम नी उठन," किहिस। "हम उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" उठबे नी करिस गा। त लेगत हे मसान गड्ढा, त ओती ले पुलिस वाला आगे। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म। ओ दारी कहाँ के मोटरसाइकिल? घोड़ा म आय। पुलिस वाला कथे, "दो दो लाश है क्या है?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "क्या है दो दो लाश?" अइसे किहिस नी, तब कहे लग गे, "महाराज महारानी है साहब, अब बीत गे त मसान गड्ढा जात हन।" "महाराज है?" कथे, "हाँ।" "चलो भाई हम भी चलते हैं," किहिस गा। पुलिस वाला घलोक चल दिस। शमशान घाट में गिस त खूंटा फेंक दिन, घोड़ा के बागन ल बांध दिन, अउ सियान मन ह पुलिस वाला संग बइठ गे। अउ पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," कि। त पांच झन गिन, त एक झन डारा डोलाथे अइसे, मरे रथे तेला डारा डोलाथे अइसे। जियत मइनसे के, हइ नी, हवा देवइया नी मिले, मरे तेला धुकथन हम। अउ चार झन मन चिता रचिन, त चार झन टूरा मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म रच देव," कि। बड़े झन चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन ददा, उहाँ ले बम्हनी ला, उहाँ ले ऊपर में अउ खोटला राखथे, हाँ, लकड़ी, छाती मढ़ई बाम्हन के। बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दिही," किहिस। अउ सुते रहा बाम्हन ते फेंकिस खोटला ल गा भड़ाक ले। "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस। हाँ, बम्हनी उठ गे, हाँ, ते दू ठन में तीन ठन। रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। गजब भगई भागी, भागो, भागो, कइसे? बम्हनी अउ बाम्हन जाग गे। बम्हनी जादा खखाय, तीन झन ल खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ला, ये रचइया मन पांच झन रहय ददा। अउ रचइया मन भागी ते बइठइया मन रही वो। भागो, भागो, सब भाग गे। अउ सबो झन भागी, पुलिस वाला होय ल का होही? वहू ला डर हे का? एक घोड़ा म चघ गे ददा। वो खूंटा ल हेरन नी पइसे। डर में मारिस कोर्रा, खूंटा ल टोर दिस घोड़ा। अब बागन में बंधाय खूंटा। अब जब घोड़ा भागे, तब बागन के खूंटा उदक के भड़ाक ले पुलिस वाला ल पड़े। अब भड़ाक ले परे, तब पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हूँ दाई, आय भर रहे हूँ मैं।" का परे तेला वो का जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं कहींच नी करे हूँ, आय भर रहे हूँ।" खूंटा परे वो लगा। घरो घर कपाट लग गे, जेमन चिता रचत रहे, तेमन तो गोड़ा तरी खुसरे रहे। "आना रे निकल," कथे, "नी निकलन वो, हमला चिन डारे।" अब बम्हनी जादा खखाय, तीन झन ल खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ला, कपाट लग गे ददा। अई मन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। "हाँ, ते दू ठन में तीन ठन।" त छेव घर के कपाट के सेंध वाले देखत रहे। छेव घर वाला ह अइसे उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दो का, हमरे घर पांच झन हन," अइसे कहे। डर का नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच गली में आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे।" त हिम्मती रहा सियान ते मन आइन, "काय?" कथे, "मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे।" "कइसे?" "जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरहीन अजरहा हो। तुंहर बरा के सेती दूसरा के जीव निकल जातिस, जाव खा डारहू तुंहर बरा ल।" बरा ल जाके देखथे तो लरा गे रहय गा। रात भर अउ दिन भर में बरा बांची हो, अइसे टोरिन ते लार ओरमात। हइ नी? न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइन, अति पर मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे तो जीवन में संकट आता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण ला संतोषी होना चाहिए, हइ नी? दुनिया में चलत हस साधु महात्मा, त तोर मन में संतोष हो, अब संतोष होथे तिहे चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हइ नी? सुदामा महाराज संतोषी ब्राह्मण रहिसे, एकरे सेती तीन लोक के संपदा ल भगवान दे देत रहिसे। त गा, हइ नी? हाँ, राम नाम गाना भवसागर तर जाना, भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। नैया पार कर जाना, नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भिक्षा मांगे ल पहुंची, गांव म देखिन, का सुंदर ब्राह्मण हे बहिनी। कोन गांव रथस महाराज? तुलसीदास कहे लगे, माता राम, इहिचे मोर जन्मभूमि हे, कई संत मन बताइन हे। मोर पिता के नाम आत्माराम जी अउ माता के नाम हुलसी। अई 12 महीना म जनम लेहे तिही लइका ए दाई। होते साठ एकर महतारी बीत गे। हइ नी? गांव के लइका ए कहिके बाम्हन ल दान देत हे। सियान मन, गांव के सियान मन कथे, "अरे गांव के अउ लइका हे गा, अउ गांव में एक झन ब्राह्मण रहना जरूरी हे। अब ये तो इहिंचे के जी, एक काम करो, एक टूटे फूटे कुटिया ल बना दो अउ लइका ल निवास दे दो।" घर ल बना दीन अउ तुलसीदास ल कथे, "इही तोर घर हे बाबू, अब इहिंचे रह।" गांव के लइका आते हे कहिके सौंप दीन गा। दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय ओमन ला। जवानी अवस्था आगे, सियान मन कथे, "अरे एके झन हे, कम से कम दई ददा बीत गे, हमन गांव के मन माता पिता बन जथन, दी दाम्पत्य सूत्र जोड़ देथन।" देख, देख, प्रेम से बोल, दुर्गा मैया की जय। गांव के सियान मन कहे लग गे, लड़की खोजे ल जाथन, त हे नी, बीच में रहा हे, हाँ, यमुना नदी। अब यमुना नदी के ओ पार हे, हे नी, एक विधवा माता ब्राह्मणी निवास करे हे, एक झन बेटी, एक झन बेटा। बेटा के नाम हरिसुख अउ बेटी के नाम रत्नावली। जाके उनके तैयारी करे लग गे। हमर गांव ब्राह्मण रहिथे, तेला जानत हो माता राम। ओकरे बेटा अयोध्यापुरी से, हाँ, प्रकांड पंडित हे, कर्मकांडी ब्राह्मण, ओकरे बर हमन मांगे ला आए हन। कथे, "मोर घर लड़की हे बबा, लेकिन बर बिहाव करे ताकत नइ हे।" सियान मन कथे, "हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो, ओकरो कहींच नइ हे किस। हमन करबो, जस ल लूटबो।" ए दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सोमवार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पहिली के दूल्हा ल दुल्ही नइ देखे रहा हे, हे नी? कइसे? न दुल्ही ल दूल्हा नइ देखे। ओ डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही अपन जमाना के बात। हव, पहिली दुल्ही ल दूल्हा नइ देखे, न दूल्हा ल दुल्ही नइ देखे रहा। हव, मेछर्रा हे, बड़वा हे। हव, पहिली के दूल्हा मन के मेछर्रा न हे अइसे झिपारी छाप, चार प्रकार के मेछा रथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, अइसे थलकुलिया म चाहा पीबे त पहिली भोग ल उही लगाथे। मेछा आधा बांच जाय तेन घरवाली ल दे, ए दो पी कथे, टार, तोर लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। दूसरा नंबर के मेछा कोकलेन मेछा ऊपर धार चलथे अइसे। एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सोमवार के बरात। हे नी? गांव में तुलसीदास ल बताइन, तोर दाम्पत्य सूत्र जोड़त हन बाबू। तुलसीदास कथे, तुही मन ल दई ददा समझ के गांव निवास करे हंव बबा, अउ तुमन सोचत हो त उचित हे, गांव में ऐलान होगे, इंचे खाओ, इंचे कमाओ, अउ मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच के कब बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ। हे नी? मोपका में किस? नहीं, नहीं, बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा, काला सोज बाजा। बाजत के नाम बैंड हे, ते सोज बाजी हो। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। ओला बइठे ल का तेल चघाही तहन जाही। बता देन, तेल चघही तहन जाबे कहि दे। तोरे हाथ में तेल उठे हे कहि दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सोमवार के बरात, बाजा तय होगे त एती ल देख, एती ल जात हे तेल जान। हे नी? हाँ। मोहरी वाला, ये अइसने रथे मोहरी। ये दे, ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो आर्गन निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते सार सोहारी कहूँ कहाथे मोहरी। अतका सुंदर इसो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत, वो डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाऊं। जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन तुहाँ गाँव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका सुंदर इसो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजाय दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, ठीक हे। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंग। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटन कोई कमी नहीं हे।" त निशान का कहाथे? गोंज, गोंज के खाबो कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबो कहे। अउ ओतका जोर से मारत हस त चल, पिरात होही। चल तो बजनिया लेके चमेटा दे, बकला ओदर जाही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिरही, पिराथे। वो रोथे, वो निसान ह, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहे वो निसान ह। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया ह। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे, तो कहा मार तो डारे, तो काला चुप करा। अतका सुंदर इसो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक ठी म राख दे अउ दमऊ चुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहिके। अतका सुंदर से गोला हटा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहत, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़त हे। एका तेल चढ़े गे, एका तेल चढ़े गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तेल हरदी चढ़ाए लगे, माता मन अछरा दे, धरम अछरा। तुलसीदास हे, मोर थोरे बनही ओ दाढ़ी मेछा वाला। ए मन नेवता हरे, कोन जनी जनगणना म नाम नइ हे का? कइसे? अब मैं पूजा करइया हंव, कोई धर्म काम होथे, पूजा नइ होथे? कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधश्च, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया देथे, ले झन बला हुआ बड़ चढ़ाथे, तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथे? खीर पूरी, बड़ा सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो ती जाथे। कई प्रकार के सगा हे ना, तब देवता तोर दुख ल हरे ला हे, त सगा ल कमजोर हे का? कइसे? अउ उहाँ लक्ष्मी ल चढ़ाबे ना, तब लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, मोर पति के चरण कमल में अर्पण करत हस रे, अउ जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा होथे तब चढ़ाथे, हे नी? लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया और शुद्धि समझ के राजा प्रसाद ल नइ खाइस, ओकर 100 झन टूरा मर गे। भगवान के प्रसाद नइ खाइस, तेकर सेती राजा के 100 झन टूरा मर गे। पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही। राजा कथा करवाइस, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। चिनिन चिनिन, अब आरती होही। जय जगदीश हरे, जगदीश हरे, जनों के संकट क्षण में दूर करे। ओ जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जनों के संकट, जनों के संकट क्षण में दूर करे। ओ जय जगदीश हरे। अब चढ़ाओ का, चढ़ाबे त भगवान प्रसन्न होथे बेटा। मोर पति चरण कमल अर्पण करे, लक्ष्मी कथे जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल हमन लालच में पूजा करथन लक्ष्मी के। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता। सीखबे त लालच में करबे थोरे आही। कइसे? रावण कर अष्टलक्ष्मी रहिसे, अष्टलक्ष्मी। लेकिन ओकर मन में दरिद्री आइस ना, हाँ, ते दिन ले वो छोड़े के शुरू कर दिन ददा। कइसे? लक्ष्मी ल नानना हे, हाँ, त दू प्रकार के लक्ष्मी, एक संतोषी लक्ष्मी अउ एक दरिद्री लक्ष्मी। करोड़ों के संपत्ति हे, हे नी? हाँ, अउ हर हट कट कट रात दिन होत हे, ओकर घर संतोषी लक्ष्मी नइ रहय, ओकर घर दरिद्री लक्ष्मी निवास रथे। वो कतको संपत्ति तब ले ओकर मन ह कभी शांतेच नइ रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक आदमी अइसे रोज बनी करत हे, रोज 100 रुपया कमाही, उही ल खाही, उही ल बचही, नींद भर सुतथे, पेट भर खाथे, बिहनिया फेर काम में जाथे। उही लक्ष्मी ददा, ते तो नींद भर सुते नइ सके, पेट भर भोजन पाए नइ सके, हे नी? हाँ, त का काम के? अइसे रजई गद्दा हे, फेर नींद नहीं। त बेकार हे नी? अब लक्ष्मी ह कते प्राप्त करथे, जेकर मन में भक्ति रथे, अउ भक्ति रथे तेकरे घर में लक्ष्मी नारायण के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान ला बलाना हे, त अंगना दुआर ला पवित्र राखो, ये तन ला पवित्र राख। मन क्रम बचन छाड़ि चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। मन क्रम बचन, हे नी? अउ जतका चतुराई तेकर छोड़ दे। ये कथा में चतुराई नी चले। ते कतको वेद के ज्ञाता होबे, तब ले भगवान के दीन भाव से सुने लाग। हे नी? रामायण कथा में पहली प्रसंग हे सती अउ शंकर जी के। एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। त रामायण ल उही लिखे हे, अउ ओला कथा सुने का मतलब? अइसे शिव जी ध्यान लगा कथा सुनत हे, अउ सती माता, अई, हमर घर वाला शरीर जानथे दई, ये डढ़ियारा काला कथा बोलही कि, ओतकीच में मर गे। हव, जे इहाँ के अंते तंते करथे, ओकर ददा नी बाँचे, मरथे हो। सती असन मर गे, हमर तुँहर का ठिकाना। हव, अउ जादा दई घर, दई घर नी कहना चाहिए। जे दई घर कथे, ओकर ददा नी बाँचे। सती मर गे, हमर तुँहर का ठिकाना। हव, हमर माँ, हमर माँ, कई झन माता मन उसने शादी हो के आ गे पति घर में, लेकिन दई घर के सुध ला नी भुलाय। हमर माँ, हमर माँ, बोलथे हमर माँ घर, ओकर घर दुख हे, तोर घर थोरे। हर बात में अपन दई घर, हमर माँ, हमर माँ, नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जाओ। तलाक होथे, अउ का हे? हो, साल भर होथे, हम पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्निन के तलाक हो गे, उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता बीतन नी पाइस, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, कोर्ट मैरिज हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए, नहाई नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही हो। नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे त गिरस्ती चलही, त पति अउ पत्नी में सुमति रखो, अउ सुमति रथे उंहचे लक्ष्मी के निवास होथे दाई ददा। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा, रामा, सिया रामा। रामायण तुलसी। मैया की जय। बिनती धरिन, सुंदर तेल हरदी, अइनी चढ़ाई, नचइन कुदई, चलो चलो बरात जाना है। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबिन, तैया बड़ सुंदर है, देख ले, देख ले। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दीन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दीन, त कइसे मउर सोभे? अइसे बंधई त सोभत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला त मार खाय बर दूल्हा बनत हे सजरहा, अइसे वाला मउर बना, वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, होली सजा के रखना, लेने तुझे गोरी आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब के गाना ला ते बोले सकत न सुने सकत। भगा के ले जाओ, मार रो घलो। कतेल भगा के लेगही वो, तमाशा हो गे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोल कइसे लागत हे, कथे। ठंडा लागत हे, वो कइसे लागत? तोला लागत, कइसे ओला लागत हे? तागा। त पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली पति बर गाय, तहू समर्पण रहा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, सुंदर महाराज के बरात पहुंचे लग गे। लेकिन त गरीब घर के बात हे गा, सुंदर पर गई, दाम्पत्य सूत्र जोड़ दिन, धर्म टीका आरंभ हो गे, गरीब घर के बात धर्म टीका टिक दिन। रत्नावली अउ तुलसीदास महाराज के धर्म टीका होए लगे। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में। सुंदर धर्म टीका होए लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पान ल भेंट नहीं किए जाए। हमर गंवई गांव में अब उहां नहीं धरई हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज नशा से आदमी व्यस्त हो जात हो। जवान जवान लइका मन ल देख, वही से गुनगुना हलात रथे। तन का गुटखा कथे का? चार ठन ल मिले हे, गड़प ले खही। हाँ, हाँसी तो ओकर मुंह दांत में खैरी रथे। जेकर दांत उज्जर नहीं हे, त करेजा उज्जर होही, रापा म खड़ होरबे त नहीं निकले खही। कइसे? आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, कते छोकरी दिही। हमन कई जगह जाथन ते आ जाथे। 4 साल हो गे बबा, छोकरी नहीं मिलत, हाथ ल बिचार, तोरे बिचार खराब हे, काला बिचार दे। अउ गुटखा खाबे। नशा म खून पानी हो गे ना, अउ कोनो डाहर ले लड़की मिली गे, अब वंश आगे नहीं बढ़त हे, सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 90% हे नी, वो लोगे लइका वाला इलाज। जवान लड़की लड़का मन ला कोनो डॉक्टर कर जाए के जरूरत हे, वैद्यराज कर जाए के जरूरत हे? नहीं, नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नशा म खून पानी हो गे ना, अउ बहू ल गारी देथे, हाँ, वो सास, ए, कहाँ कहाँ हमर घर आ गे, सबके नाती नतरा आ गे, हमर घर कहीं पूछो, तो टूरा जरहा हे। वो बहुत दोष मत लगा। कई झन एकरे सेती ताना देवे म कई झन, हाँ, अपन प्राण ला सौंप देथे बिचारी मन। का रहूं, मोला रात दिन गारी देथे। अच्छा खाय के जुआन गारी देथे। त तिही बना दाना लोग लइका ल। रात दिन कथा सुनाथन। चौथा पना म राम के अवतार हो, कृष्ण के अवतार हर, सात झन, छे झन अउ भई मन मरिन तब भगवान अइसे, त साल भर के गारंटी का तोर बेटा बहू के? कोनो सर्टिफिकेट धरे हो? रात दिन हमन कथा सुनथन त का सुनथन? भई वो ओकर देन हे, वो कृपा होही तब दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोनो गारी देबे तब बन जाती, तब बात दुनिया गारी देवे भुला जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो कृपा भगवान की। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। तो भगवान की कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दया होथे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, रत्नावली विदा करे लग गे गा। हाँ, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, सब अर्पण करत हे। जा बेटी, गांव भर के मन पहिली विदा करे निकले, तब बेटी विदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे हो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय, वो टिकान देहूं कहिके रोवत हे बिचारी। माँ, वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रख। वो मौरे सौंपे के जान रोही। मैं का करूं बेटी? कथे, देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत ओंट ला चाबत हे कहे। वो मौर के सौंपत ले, अउ डेरोठी ले बहिर निकलही नी। बेटी दमांद मन तहन टूंग टांग उड़ जाथे। रमेशरी, रोटी पीठा ल सकलो नहीं आता। ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। अब पर घर हमू आए हन, अब पर घर जात तेकर बर का रोना। तब बेटी बिदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बिदा होथे, त पिता के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा, त तो माता मन झगरा होथे, ददा कसम खाथे, हमू बाप के बेटी आन। तो डेरोठिन नी को, "अरे इधर आ ना रे भीतरी में, नी जान, लुटरू पुटरू बेटी समझे हस," कहाथे। माता मन झगरा होथे, ददा कसम खाथे, हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस रे। कइसे? एक कनी घर ले निकल, इतना मार मारहूँ कहत रहे। छोकरा मन दई कसम खाथन, अउ माता मन ददा कसम खाथे। बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। त बेटी बिदा माता से ज्यादा पिता रोथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा कर दिन गा, अब बिदा करी तब आथे, हव, उपास रथे का, वो दिन मउर सौंपे के दिन। माता मन, कम उपास गा, दुए साल पहिली, का वहा बेटा उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहा, लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, तोर सेती उपास रथे मैं। त उदा नी ले दा, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन ल रे। कम लुगरा म रही चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास। अब तीजा ह थ्रेवेट दे दे तुंहर। तीजा ह मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे कोटार के नाम। तब तीजा जाथे। अब तीजा फेवरेट उपास हे। आधा रात के करू भात खाथे ददा। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे, धर लइका ल। करू भात खाए जाथन, नइ जानत हस? आधा रात ले करू भात खाही, अब बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बेरा ल कुबेरा। कइसे? बिहनिया कन गड़गड़ गड़गड़, ओ तिजहारी मन, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। त गा, अब बहिनी बहिनी सकलाय रहे, अब बहिनी बहिनी सकलाय ते छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, कहाथे, काकरो जांगर नी चलत ददा। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे। 4 नी बजे कतरा चूर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "का वो?" "1 तारीख कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे, पेट लप लप करत रोगहा कहाँ उपास।" कइसे? लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय, खतरा रहा, उपास ल पूरा करत हे, अउ तुम्हरे पुण्य प्रताप से, कइसे? ठेठरी खाथो नी? हाँ, कइसे करबे? दाई मन खाथे त खाथे, लेकिन उपास ल पूरा करथे। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती म राम कृष्ण के जनम होथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करथे, है नी, कतरा खाय त ठेठरी खाय। पहिली तो रात भर रांधे अउ चिमनी अंजोर, फक ले दिया ल फूंक दे। कइसे हो गे रे? कथे नी वो, कीरा झपा गे। कीरा नी झपाय, एती ठेठरी झपा। कीरा झपा गे, अंधियार हो गे त नी डाल दे। हमर गाँव, तुमन ल नी कहंव दाई हो, हम इहाँ पहिली आए, हमर जंगल डहार कहा, तुमन गुर्री गुर्री झन देखो, हमर डहार के बात हे। तुमन तो उपास रथो, कहींच नी खाव। है नी? तुमन निर्जला रथो। अउ बिरले रहत होही उसने ददा। तहन कतका जुवान मोला धक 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 लागत हे। त तिजहारी मन उपास रही नहीं, त माड़ी माड़ी ठेसाथे। अउ हमर गाँव म आ रथे नहीं, त मैं देखत हथों, रहा तो एकर कतका साधन हे कहे। जान नहीं, उहाँ बइठे, मैं नहीं जाऊँ बहिनी, मोला ला, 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 लागत हे कहा था। त कइसे? त चाहा वाहा नहीं, चाहा तो नहीं पिया, पीथन दई हम पी का हन कहा। तहन ढोंकथे माली भरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होथे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। दई। तुलसीदास सन में दाम्पत्य सूत्र जुड़ गे, गांव मन गिरस्ती सौंप दिन गा, गांव के सियान मन कथे, अब महाराजिन आगे जी, रंधइया आगे, अब महाराज बने कथा सुनही कहा। कहाँ कथा सुनही ददा, वो तो माया म झपा गे, है नी? तब मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। प्रतियोगिता म देखे से कोठा। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का? मलकी अउ दुश्मनी हो जाए। एको झन बने पहिर के दू घांव रेंग दिही नी, ते दूसरा के आंखी बर जाथे। दुखही मिट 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 कराथे। एकरेच कर चिकमिकी वाला होही आ जाए। मई लोगन ल देख के मई लोगन मोहाही का? नी मोहा। त भक्ति घलोक नारी हे अउ माया घलोक नारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसीदास के बिहाव नी होय ततका दिन ले ओकर हृदय में भक्ति के निवास रिहिस। कइसे? अब बिहाव होइस नहीं, त भक्ति घुस दिस अउ माया झपा गे ददा। त भक्ति रथे तेकर कर भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? मथुरा में जनम लिस भगवान, है नी? अब माया कहाँ जनम ले हे? गोकुल में। हाँ। अब जब भगवान उहाँ गिस नी, त माया कहाँ आ गे? मथुरा में आ गे, कंस करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महामाया सुन ले पुकार, माया, माया, माया। बलाओं का? महामाया माता ला, अभी गोविंदा आ रहिस गा। महामाया मंदिर में गोविंदा ह, एकर ले माया वाला थोरे हो, अइसे अइसे करथे ते ह। एकरे माया दुनिया चलत हे, सब ला ताली बजाना हे, अउ जिनी बजही देवता चघही। हव, हमन जंगल डहर के ददा, देवता के कमी नहीं हे हमर घर। महामाया सुन ले पुकार, बरसाना तेरे माया, हम आए को दुआर। सुंदर तुलसीदास जी के लिए रत्नावली आहे, त ओकर प्रेम में अतका आसक्त हो गे, त भजन कीर्तन ल भुला गे। वो घर ले बहिर नी निकले गा। गांव मन जा जा देखे, कहाँ कहाँ कथा, ओकर तो व्यथा शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बड़े बड़े माया से नी उबर पाइन, तुलसीदास महाराज घलोक माया में जंजाल में फंस गे। रत्नावली देखे बिना नी रहे सके। त आजकल उसने कुंवारा रथे ते टूरा मन बने भागवत होही तेमे, रामायण होही तेमे, अउ गणेश बइठारही दुर्गा तेमे अघवा अघवा, अउ ओकर बिहाव कर देना। ए फलाना घर के छोकरा बिहाव होय तब ले नी दे। वो जब ले छोकरी आहे बहिनी, जा नहाय ल कथे त नहाथे ते। देख, वो जकड़ा गे ना माया में, वो कहाँ कहाँ चली जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गति तुलसीदास के होगे ददा। ए दे, त गा, 2 साल ले तीजा नी भेजिस। रत्नावली 2 साल ले तीजा नी भेजिस, ओकर भाई आय हरिसुखा। भांटो कथे काय हे? तीजा ले बर आंव जी, अउ झोला म टेटरी परे हे, कथे, तो टेटरी ल धर अउ जाओ दा। हमर घर नी जाय तीजा। सबके बेटी, हव, सबके बेटी बहिनी जाही, हमर घर के नी जाय। एक सरवा, एक गरवा गाय ल कोन बांधही रे? 2 साल ले तीजा नी भेजिस। कइसे? तुमन ल भेजथे नी तीजा? तुंहर हुलसी मान कथे, वो तुलसी ल बने हे ददा। 2 साल ले तीजा नी भेजिस, तीसरा साल फेर आइस त तुलसीदास भ्रमण करे ल गे रहय नगर डहर। ओतकी जुवार हरिसुखा आगे, दीदी कथे, आ हरिसुखा आ, बइठ बइठ, कइसे आय? तीजा ले बर आंव दीदी कथे, ते कार आय हो भइया? ते जानत हस तोर भांटो नी भेजे तेला। कइसे? तब तो रोए लग गे। महतारी तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, तेकर मुख ला देखे नी पाबे दीदी। देख गांव चल दे वो, किही त महतारी तबियत खराब हे कही, त बेटी चुपे रही। तुमन चुपे रहू, मुड़ी ला डोलाव पथरा हो। महतारी के तबियत खराब हे कही त ते चुपे रबे का? रो डारिस गा, धर, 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 धर। बइठ हरिसुख, जहूं भइया किहिस कपड़ा लत्ता ल जोरिस, अब परोसिन ल बता दिस बहिनी, मोर महतारी के तबियत खराब हे। हव, महाराज आही त बता दूं, ओकर भाई सन मैहर गिस हे कही। संकरी लगा दिस अउ चल दिस गा। हे नी? अब एती ये घूमत हे, अच्छा खाय पिये के बेरा टपके हो। बाबा का करी, घूम फिर के आथे खाय के जुआन। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम को कृष्ण, कृष्ण, कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बल पे कृष्ण, कृष्ण, कृष्ण। सुबह शाम बोल बल पे कृष्ण, कृष्ण, कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा, हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल कृष्ण। सुबह शाम बोल। देखी ते संकरी लगे। रत्ना, कहाँ रत्ना? वो तो खसक गे हे माल। ये रत्नावली। अब चिल्लाई त पड़ोसिन आगे, महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला। कहाँ रत्ना कथे? ओकर मइके गे हे, ओकर भाई ले बर आ रिहिस कथे, हत तोरे सारा, बिना पूछे ले गे रे कहा। ओकर महतारी के तबियत खराब हे, त तोर पूछत रही, मरे के एक जुआन, ओकर मइके गे हे वो। अइसे कही त तो संकरी निहरी गा, संकरी ला खेल लेती, बइठ के तुलसीदास जी करा, रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। अतका पान, संकरी ला खेल लेती, संकरी निहरी। दिन बूड़ो बूड़ो हो गे। सावन भादो के महीना हे ददा, बादर गरजे लग गे। तब सावन भादो के महीना, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। बजान वो, ओल्ड गाना हे। सब ला ताली बजाना हे जोरदार। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे। बोल बता दे, ऐसे करे, ऐसे करे पहले। हव, तोला कहाथंव, सावन आने कहिके चल गा। ये सावन आने, उसने गोड़ हाथ ला मारे ही का ठंडा दिन में। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। चम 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 बिजली हो। कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलाथे फुहार। हाँ, बादर गरजे लग गे, रच रच पानी बरसे लग गे ददा। अइनी यमुना नदी पूरा आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तुलसीदास संखरी निहरी ददा, पानी गिरत में निकल गे। रत्ना, मोला तोर से मिलना हे। चले लग गे ता, अब्बड़ सुंदर रत्नावली हे। तुलसीदास मोहा गे, ओला देखे भी नहीं रहा। ओ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, जाना भी बिलासपुर में, हम मोटे मन रेंगत होही। खाना खा लिया, कतनी खाई दुखही, आधा रात हो गे ते। अउ डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, देख। हम देखेन तेला कहा, हमर गंवई गांव मन में नहीं, शहर में कहा। ये भांवर ल काट डारथे, फबही ते गा छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त, ओ तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चमचन ले एला मुड़ देथे। अब मुड़ दी ते मुड़ दी, तो ये ब्रो, इससे धनुष बनाथे। अउ एला रंगाई ते रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथ में लगा। का कथे हो? हाँ, एमन ले हे। अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात, सुने देखथों त कहिथों, "घुदेव रे, रनचंडी दई आत हे," कहिके। मैं नहीं कहा था मेकअप मत कर कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? कोनो झझक गे ते मेकअप। घात सुंदर फबे बहिनी तोला, कहा कि मेकअप हे। अब कोनो झझक गे ते, अब बिबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नहीं दिखही वो। तब फब जाय तेकर नाम मेकअप ददा। है नी? अपर रुचि भोजन, पर रूपी सिंगार। दूसरा देख के प्रसन्न हे। घात सुंदर फबे बहिनी, उही मेकअप कइसे? कोनो चुप रे हंस रे, तुही तो मेकअप हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, अइसे मेकअप। हो, अब आजकल तो सब, है नी? चुंदी मुड़ी ल काटे के शुरू करे। छोकरा मन हमन काटथन, बात अलग हे, माता मन घलो, माता मन लक्ष्मी हो, है नी? अउ ओमा, अउ अइसे काटे के का जरूरत हे? त आजकल काटत हे, अइसे ईच कर उतारथे। अइसे, फेर अइसे करही नी, फेर आ जाथे करो। ये आँखी कर अइसे, फेर अइसे करही नी, फेर आ जाथे। एती गोठियाते रही, अइसे करते रही, फेर अइसे करही, फेर आ जाथे। मैं कहत हों, ये अगले जमाना में वो सींग बनाय के ये करत हे। एको ठन गाय मन के सींग ह ईच कर रथे नहीं अइसे। ते मुड़े रथे। बेनिया सींग के। तो लंबा लंबा बाल दे हे त नहीं बनत हे। लचुना था। दोष हे वो। हाँ, बिल्कुल काटना कि नहीं, गृह लक्ष्मी हो, त लक्ष्मी मन, हाँ, अइसन करहू ना, त फेर नहीं बने भाई। एला, हाँ, अउ लड़की मन खास करके, त ओमे, हाँ, नहीं काटना हे कहा, समझा तो नहीं बात? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली मिले बर आधा रात के चले लग गे। रत्ना, मोला तोर से मिलना हे। पानी बरसत हे ददा, रज रज पूरा आगे। अतका म खुसरिस, अउ बढ़ही त अउ खुसर गे। अउ मुड़ पुलिस, "ए बबा, मैं मर जाहूं बबा।" रत्ना, ये नदी कइसे पार करों? मोला तोर से मिलना हे। ओतकी जुवार मारिस बिजली गा। अब बिजली मारिस ना, त एक ठन मुर्दा बोहात आत रहय, लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश बोहात आत रहय, चिड़ी। अब बिजली चमकी त लाश आत हे, तेला देख डारिस। हाँ। तुलसीदास कथे, "वाह रत्ना, मैं मया करथों तइसने तहू मया करथस ओ, त तो डोंगा भेजे हस।" कथे, "तोर आँखी नहीं दिखत हे, डोंगा हे कहीं आय हो।" कइसे? काम में रथे नहीं ते अंधरा हो जाथे, ओला नहीं दिखे, वो डोंगा हे कहा त मुर्दा हे वो। कोन जनी कब के माटी देवाय रिहिस हे, ते उखन उखनी बोहात आत हे, अउ पुले लड़े रहे। मरही ते बने दिखही। कइसे? तुरंत मरे, 2 घंटा तक बने रथे, तहन फिनाइल मिलाई छीते के शुरू हो जाथे। छीतो गा बोहे ल नहीं सकने लगे। अब फांसी डोरी होगे त झम दे। हव, हम देखे हन तब कहत हन भाई, एक झन डोकरा हमर गांव फांसी होगे, अइसे झूलत रहय। हम पढ़त रहन, देखेन, जोरदार झूलथे यार। लइका ठाकुर का डर, देखेन। अरे, अउ ओतका जुवार बने लागी, भात खा के सुते हन रात के तहां। गरीब ददा। मैं 5 दिन ले नहीं सुते, वो दिन ले फांसी होथे तेला नहीं देखों, ते झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करबे कहे। सदगति मरे हे तेकर आदर हे, दुर्गति होय तेकर का आदर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बोहात आत हे तेला झोंक डारिस, अउ मैं बइठ गे ददा तुलसीदास। अब बइठ के खोवत खोवत वो पार चल दिस। अरे नहाक गे त नहाक गे त छोड़ नहीं देतिस गा, ओला तीर तीर आके वो धिया दिस। वापसी में काम आही कहे। लाश ल तीर के वो धिया दिस, वापसी में काम आही कहे, नंदिया ल नहाक गे, अउ ससुरार जात हे। त गा, है नी? तुलसीदास चले ससुररिया, आधी तुलसीदास चले ससुररिया, आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया, आधी रतिया। आधी रतिया हो, आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया, आधी रतिया। तुलसीदास चले ससुररिया, आधी रतिया। दरवाजा ला। हाँ। ये रचना, खोल दरवाजा, रच रच पानी गिरत हे, नींद परे हे दादा। रच रच पानी गिरत हे, ओढ़े हे, सुते हे। पहिली अब्बड़ नाक बाजे, त गा, घटारा रा, भरा। डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे उनकर नाक। सब गारी देथे, माता मन कई झन केचक देथे, "अइसे नहीं सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रे बदई, एकर घटरा रा फररा रा मारत रहे।" हव, डोकरा मन के पल्ला भागथे गाड़ी ह, घटरा रा भरर, काबर ब्रेकर नहीं। अउ जवनहा मन कटकथे, अइसे करथे जवनहा मन के, उनकर में कार्बन आ जाथे। कई झन घुसिया जाथे, नाक में पानी गोंद तो रे, सुतन परन नहीं दे। अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम, पहला नंबर के कइसे बाजी, दाई मन के हे, सिनिपिटी, सिनिपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, एमे फूली, एमे नतली, हाथ देवहूं त कति ल हवा जाही। छेकानी जाथे, त वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। नींद परे हे, त गा, ई पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, मोठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही, है नी, किरवई अउ बोरसी। तरी डहर पहिली गोरसी लगा, है नी, खटिया डोरी, अब तो नेवार हो गे। हमें गोरसी लगाबे तोर कनिहा भुंजा जही, भोरहा मत रहबे। वो प्लास्टिक ह थोरे सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, चले लग गे तुलसीदास साहब। चिल्लात हे, नींद परे दादा, ओतकी जुवार बिजली मारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिल्ला, अब बिजली मारिस नहीं, त एक ठन सांप ह ओरमे रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए परवल, वो परवल, बड़े बड़े सांप होथे, हम ए साल देखे हन। हाँ, सावन में द्वारका गेन, अउ द्वारका ले जगन्नाथ आ गेन, अउ जगन्नाथ गेन त उहाँ नंदन कानन भुवनेश्वर, उहाँ गेन त देखेन दादा, सही में इहाँ ले, वहाँ वो गेट लगे तिहाँ असन लंबा, किंग कोबरा सांप कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ओला देखेंव तब कहेंव, "बा, इही सांप ला धर के झूले होही तुलसीदास।" ई परवल, वो परवल ना, नहाके जी। वाह रतना, मोला बड़ प्रेम करथस वो। हाँ, नंदिया म डोंगा ल भेज दे। अब कपाट ला खोले ल झन लागे, एक डोर ला बांध दे हस कहा। वो सांप के पूछी ल धर के चघ गे। पटौआ बल ले, चघ के उतर गे। रतना वाली सुते हे तेकर मुरसरिया म बइठ गे। अब मुरसरिया म बइठ के ओकर सिर ल हाथ फेरिस गा। ऐ नी, अचानक सुते हे, तेला मुरसरिया म बइठ के छी देबे त नी घबरा जाही। दू घांव छीत ते रतना वाली उठ गे। चोर, चोर, चोर। अउ चोर किहिस त तुलसीदास कथे, चोर नी हों, तुलसी हरों तोर की। मार गारी खवाबे का। तब तो रतना कथे, महाराज, ये भरे बरसात में नदी नरवा पूरा हे, कइसे आ गे ते? वाह, ते तो डोंगा भेजे रहे, मैं मया करथों तइसने तहू मया करथस रतना, टार दई हम नी भेजन, कथे भेजे रहे, उही डोंगा म नहा के आए हों, चल के देखाबे कि जाके देखथे, वो खिसो रहे, वो तो मुर्दा हे गा। कइसे? ई डोंगा हे? तुलसीदास कथे, हम का जानन वो, एकरे ऊपर चघ के नहा गेन हम। धिक्कार हे महाराज, अगर ये लाश ह बुड़ जातिस ते तहू बुड़ जाते, तोर प्राण नी बांचतिस। अतका भरे पूरा में यमुना जी पूरा म ते आगे। हो, एको कनी गहरी नहीं दादा, महूं लटपट बांचे हूं कांसी में। कांसी में गेन, अउ कांसी में गेन त डोंगा वाला मन लेगिन गंगा अउ यमुना के मिलन में। अउ कर कथे, "चल महाराज, वहां नहाबे, प्लेटफार्म बने हे," किहिस गा। प्लेटफार्म किहिस त मन कोनो बने पचरी असन बनाए होही कहा। दू ठन डोंगा ल जोड़ दे हे, ओमे रस्सी बांध के निसेनी असन लमा दे हे, एक ठन डंडा ल बांध के। इमे उतर जा, प्लेटफार्म में, इसमें जझरंग ले कूद पारे हूं दादा। ओ त तहा गहरी गा, गंगा अउ यमुना के मिलन में। जझरंग ले कूद देना, धन तो एक ठन गोड़ ह, पांव ह, ओमे माड़ गे डंडा। ओ, नी तो झेलत रहिस। भले डूब ले जानथन गा, निकल जातेन, अलग बात हे, है नी? लेकिन अथाह गहरी, कोन जनी तरी डहर का हे न का? सच उधार पी देती। चल, इहाँ कथा बोलबे, चल। त गा, घबरा गेंव मैं, हाँ, ई प्लेटफार्म हे, कोनो धोखा देथो? नहीं महाराज, इसने, तब ओला बताना चाहिए, तरी म कहीं नहीं हे कहिके। बन गे, बन गे। अउ उहाँ बुड़े तहन थारी सजाए हे ओमन, एक ठन 80 रुपया वाला, एक ठन 50 रुपया वाला। कते थारी में पूजा करबे? कथे थारी से मतलब हे, पूजा से मतलब नहीं। 80 रुपया वाला ये हे, 50 वाला हे, कथे कोनो ल दे, देन गा, नरिया ल ढील देंव अइसने, अउ ढीले में ओला उधर डारिस हो। त एला छोड़ ना दिए, एकर तो पैसा देंव, गंगा में ढील, नहीं ते ढील डारे ना, हो गे, एला मैं धरत हंव। वो एक ठन नरियर में वो पूरा कमा देथे। फूल ल अइसे ढील दे, ओला बिन डारथे। एक झन आगे, मैं बूड़े हंव, निकले हंव गंगा में, तहन ए दूध ला डार दे किहिस गा, डार देंव, अउ देंव का, अउ डार देंव, तीन चार घांव डार देंव, अउ निकले हंव, अउ पहिरे हंव तहन, दे पइसा कथे, काय के, दूध के, त ते डारे रहे, त डार देंव जी। ओकर दिमाग खराब हो गे। मैं मांगे हंव का, ते डार दे, त डार देंव। अइसे कहां मैं ओला बेमझांव नहीं गा। नहीं महाराज, ओमे हमन जियत हन, त उसने कहा ना भाई, ते डार दे कहे, त डार देंगे। ए ले पइसा। अब पइसा देना हे, त डोंगा वाला आथे, अउ डोंगा वाला नानी घटोंदा में तहन कथे महाराज, राम जी ल पार करिस हे केंवट हा, अइसे कहाथे। हाँ, त कइसे होही? ना, अब तोला लेगे रहेंव भाई, त राम जी ल पार करिस केंवट हा, त कइसे पइसा? कथे, हव, त वो तो नी दे हे। भगवान देत रिहिस गा, लेकिन वो केंवट नी धरिस ओला, अउ दे दिस, त महूं देत हंव, ते मत धरबे, अउ दे देबे मोला। कइसे कथस महाराज? कथे, मैं कथा बोलथंव, सब ल जानत हंव मैं। हे नी? अउ लेगे रहेंव, तेला दे कबे त बनही, त राम जी ला पार करिस गा केंवट हा, त अइसे कबे त थोरे बनही, वो तो विपरीत होथे तोर। कइसे? मैं खुदे प्रवक्ता हंव, मैं कथा बोलथंव, अइसे कहेंव नी कि मैं जीवा, हाँ, उसने कहा भाई। अउ राम जी ला पार करिस हे कबे त वो केंवट तो कहीं नी लिस हे। हे नी, तहूं पांव परव जा। प्रेम से बोल दो। जब तक तीर्थ यात्रा में लूट हे नहीं, हव, वहां जात आत त सावधानी से रबे तब बनथे। हव, अभी द्वारका गेन, लेकिन ए चोवा चंदा ला देखथे तहन ओकर पावर खतम हो जाथे। वो उसने लुटइया मन नहीं आय, एला देखवा, ये मन तो जानथे नहीं आय। द्वारका मामा ला कोनो रोकिन नहीं, न जगन्नाथ गेन ते पंडा पंडा के मारे ठिकाना जम जाथे। लेकिन एक झन तो हमन ला रोकिन, रेस में, अउ जात हन, हमन ला देखिन तहन घुस दिन, आई, आई, आई। ते लौठी में अइसे नहीं करे हों, उधार रखे रखे। डायरेक्ट जगन्नाथ के दर्शन करे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीर्थ यात्रा में सब यही बात हे, एकरे सेती सजग होना पड़थे, जानकारी रही ते आदमी ह उहां बांच जाही, हे नी? नहीं तो अतका पइसा चढ़ाबे तो लाइन लगाही तो टिकट बर पइसा नहीं बांचे, मैं बता देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए तुलसीदास महाराज कहे लग गे, धिक्कार हे महाराज, ये हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्ति जमा दे, एक रात बर ते मोला त्यागे नहीं सके, मैं तो जन्म जन्मांतर के तोरे हंव, मोर महतारी के तबियत खराब हे, सेवा करे बर आ गे हंव, अब एक रात बर मोला त्यागे नहीं सके, एकरे सेती तोर माता ह त्यागे दे हो प्राण ला। कइसे? अइसने काम करबे त तोर नाम ला रोशन करबे का? मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। जा बेटा, कहिके तोला आशीर्वाद दे, प्राण ला त्याग दिस। अब आप ते हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्ति जमाए, थोड़को प्रेम अगर भगवान ऊपर लगाते, त तोर बेड़ा पार हो जातिस। ये का अइसने चरित्र में फंसे हस महाराज, किहिस नहीं, त हमन जेला ज्यादा प्रेम करथन, अउ उही धुतकारथे ना, त करेजा म ठोकर पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली कहे लगे, रत्नावली, आज ते मोर गुरु बन गे वो, सतमार्ग मोला बता दे। गुरु के अनेक रूप हे, चाहे पत्नी हो, पुत्री हो, पिता हो, चाहे पुत्र हो, जहाँ ज्ञान के, हाँ, दो बात मिलत हे, वो सब गुरु के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे मोला भिक्षा, अब आज ले मैं वैराग्य साधन करहूं। तुलसीदास ल उही आधा रात के भिक्षा दे हे, भिक्षा लेके यमुना के तीरे तीर चले लगे तुलसीदास महाराज, काशीपुरी बर चले जात हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। यमुना के तीर में गोकुल एक गांव है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम है। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 है। तुलसीदास चले लगे, भिक्षा मांगत मांगत चले जात हे तुलसीदास। कहाँ? काशीपुरी बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली कहे लगे, महाराज, जा, तोर माता पिता आशीर्वाद दे हे, ते काम ला पूरा कर दे। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। साधन करिस, अउ कहाँ पहुंच गे? हाँ, कांसीपुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अस्सी घाट में निवास करे हे। एक दिन शिव जी सपना में कहे लगे, तुलसीदास, रामचरित मानस के रचना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अबोध महाराज कहाँ रचना करों? ले मैं बताहूँ, चल, चल। शिव जी सपना में बतात जाय, तेला तुलसीदास, हाँ, लेखन करे जाय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस के तैयारी कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पंडित मन रहय ते मन कथे, हमन ग्रंथ लिखेन तेकर पावर जादा हे। कथे, मैं थोरे कहत हंव भइया, परीक्षा लेबो। कांसीपुरी में विश्वनाथ मंदिर में रामायण ल तरी म राख दिन, ऊपर में अउ ग्रंथ मन ला, तारा जर दिन, कुची ल धर लीन, होत बिहनिया जाग देखथे त रामायण सबले ऊपर में हे। अउ शिव जी दस्तखत कर दिस, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस रामायण में भरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? तुलसीदास लेखककार बन गे। अउ रामचरित मानस के, हे नी? तुलसीदास के नाम उजागर हो गया। शिव जी कृपा से लीला रच दिस, अइसे गंगा प्रकट कर दिस शिव जी। त पार्वती गंगा ल चैलेंज करिस, गंगा, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। वो गंगा शिव जी के जटा से निकले हे, अउ ये मानस गंगा शिव जी के हृदय से निकले हे। वो तन ल पवित्र करत हे, ये आत्मा ल पवित्र करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में दोनों गंगा जरूरी हे, हे नी? हाँ, वो जगत पावनी गंगा, हाँ, ये मानस गंगा। कहाँ? शिव जी के हृदय से, अउ वो शिव जी के जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में दोनों गंगा का आवश्यकता है। एक, तन पवित्र हो जाए गंगा में, ओम अपवित्रो पवित्र, छींचन नी मंत्र में। गंगा जल छींचबो तब ते पूजा में बइठबे, ओकर बाद फिर कथा श्रवण कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में दोनों गंगा जरूरी हे। हाँ, जइसे भोजन अउ भजन, लाख काम छोड़ के भोजन करो, हे नी, भोजन करबे शरीर पुष्ट होही, अउ भजन करबे तब आत्मा पुष्ट होथे, अउ दोनों प्रबल रही, सबल रही तब भगवान से मुलाकात होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे शरीर बने हे अउ मन ह दुर्बल हो गे त भगवान से मुलाकात होही? आत्मा के ददा के नाम परमात्मा राम। त आत्मा पुष्ट रही त परमात्मा ल पाबे, शरीर पुष्ट रही तब ओकर साधन कर डारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ल आप मन के बीच में रखेन कि आपो मन, हाँ, तुलसीदास के बरोबर कथा श्रवण करत हो। धन्य हे हमर, हाँ, श्रीवास परिवार ला, श्रीमान मोहन श्रीवास अउ श्रीमती पूजा श्रीवास ला, जो अतका बड़ धर्म का आयोजन करे हे, अउ हर साल धर्म का आयोजन करत हे। भगत मन ल अब्बड़ कष्ट होथे गा, हे नी? बड़े बड़े कष्ट आथे। हव, पहिली तो वहाँ पूजा ही गजई चाही। साधु मन ह स्वाहा कहे नी तो रावण के दूत मन आगी म डार दे। अभी डारे वारे नी, कहीं करे नी सके, लेकिन धुरिया ल मन प्रकोप करत हे। वहाँ नी जाना हे, अइसे नी करना हे। हाँ, तोरे कहे नी माने, भगवान सबके हृदय में वास हे। अउ काकरो कहे ले धर्म काम रुके नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने आप में निश्चय करो, हे नी, भगवान के कृपा हे। देख, आधा रात हो गे, तब ले श्रोता मन सब बइठे नी। हाँ, काकरो कहे ले मान जतिन त इहाँ कथा होतिस? नी होतिस। तो कई प्रकार के बात रथे, वो चीज ला नी लेके चलना हे। निंदक नी हे राखे, आंगन कुटी छबाय, वो तो सचेत करत हे, अच्छा करत हे। हर कहीं ओमे तोर दृढ़ विश्वास अउ बाढ़ही। तो, हे नी, दृढ़ विश्वास होना चाहिए जीवन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा हमर श्रीवास परिवार ला धन्यवाद, जो भगवत कथा का आयोजन, हे नी, अउ रात्रि प्रोग्राम अउ चलत हे रोज दिन, हे नी, ये बड़ा सौभाग्य हे जो आप मन धर्म का आयोजन करत हो। विशेष धन्यवाद माता मन ला, पिता मन ला अउ समस्त हमर साथी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, जो एकर सहयोग करत हो। धर्म काम में हमेशा सबके सहयोग से ही सफल होथे दाई ददा हो। भगवान कन्हैया के कृपा प्राप्त हो। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन। अउ हमर मोहन भैया ला निवेदन हे, आरती तैयारी कर लो, आरती ओकर बाद फिर वाणी विराम देबो। तो चलो ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए, सब लोग भजन करना हे, ताली बजा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, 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 सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया चंवर डोलावत भगत भाई, चंवर डोलावत भगत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा। आज मैंने सपनों में देखा, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की।